में की रोला हो रहा है, जोर जोर तै आवाज। रोला तो ही होवेगा, खबर ही सिलाई माफी। के खबर ले आए? सोच के देखो, क्या होया होगा आज जो मैं इतनी खुश हो रही हूँ? मन्ने लागे है तन्ने कोई नई ड्रेस देख ली दिखे है, है ना? या बात पाओगी, क्योंकि तेरी नजर तो ड्रेसां पे रहा करे। ओहो भाभी, मैं तो तामने समझदार समझा करती, आज यो किसा जवाब दे दिया। मेरा नीट का पेपर क्लियर हो गया। हैं? ला तो हाथ मिला जल्दी। या तो बहुत खुशी की बात है। इस बात पे है ना, तू बता तेरे खातिर के बनाऊं खाण का? हलवा? भाभी, इतने खुश भी ना हो। क्यों? इबे तो पेपर क्लियर होया है, तमने दाऊ बेरा है, विदेश में जाणा पड़ेगा कोर्स करण खातर, हैं? और बजट का तमने बेरा है, 28-29 लाख तो पड़ेगा जाके, और बाकी खर्चा रह गया वो अलग। देख शालू, विदेश में जाणा जरूरी के? उरे कर ले ना अपणा, किते दिल्ली होता हो या हिसार कानी किते होता हो, उत कर ले ना तू। के करेगी विदेश जाके ना? भाभी, एक तरफ तो तम ठीक कहो, पर उनकी है ना आड़े की डिग्री की इतनी वैल्यू कोनी अपने देश में। वो क्या करे ना, अपने देश के नियम इसने खोखला करण लाग रहे हैं। इब तन्ने विदेश भेज के तन्ने डॉक्टर बनाने का चक्कर में मैं बीमार हो जाऊंगी, मेरा इलाज कौन करेगा? इलाज तो थारा मैं कर दूंगी, पर बात या है, तड़के कोर्स कर लूंगी ना, इंडिया की डिग्री हुई, और जब मेरे तै भी रद्दी बालक होंगे ना और उनकी बाहर की डिग्री है, तो पहले वह है, सीट उनने मिलेगी, मन्ने ना। तो ठीक सै ना, चली जाइए फिर, के बात होगी? 3 साल की तो बात है। हाँ, 3 साल थोड़े हों के? 3 साल बाद तू डॉक्टर बन जाएगी, फिर तू हॉस्पिटल में रहेगी, फिर तेरा ब्याह हो जाएगा। मेरे तो कद रही तू? उस हॉस्पिटल के हेड तम ए रहोगी, क्यों चिंता कर रहे हो? हाँ, बस, बस, रहने दे, पानी ना मारे। बाकी चल ठीक सै, अच्छी बात सै, म्हारी छोरी विदेश में जागी, इससे बड़ी बात क्या हो सके है? और रही रुपये की बात, तू ना टेंशन ले, बाबू और तेरा भाई आप कर देंगे जुगाड़। फिर भी इतना ज्यादा नहीं होगा? क्यूकर करेंगे? के ज्यादा हुआ था बावली? नू बता, म्हारा ब्याह हो लिया, इब तू ही तो है जिसके ऊपर खर्चा लगाना है, लगवा ले, के बड़ी बात होगी? भाभी, बस मैं तो यो डर था, मखा कदे मेरा कारण परेशानी ना हो जा घर में। है पागल, के परेशानी होती? चल, चाय बनाऊंगी। भूख लाग रही है, कुछ खाण ने बना दे, चाय बनाऊंगी। तन्ने सारी गला दी मैं भीतर तै चाय प्या प्या। चल, चलो, भगवान ने या तो सोहनी सुन ली। कोई तो है जो म्हारे घर में भी डॉक्टर बनेगा, ना तो दूर के रिश्तेदार हम सुना करते, फलाना का छोरा डॉक्टर बन गया, फलाना की छोरी। छोरा न्यू था कोर्ट में जांगा अर मोटरसाइकिल उरे खड़ी सै, बेरा कोनी के करण लाग रहा सै। हैं, मारे कर रहा। अरे बैठे हो गए? हाँ। मैं बैठक में देख के आया सूं। अरे उरा बैठ्या मैं, वो खबर लिया। अच्छा, गली में बैठो हो? और के, मां भीतर तो भाई बालक सै। हैं, मां अपना बाहर ताड़ा है, भीतर बैठा आराम तै वही बतलाई जाता, बतलाई जाओ, जी लग गया रे। अरे ना रे, फिर भी मन ना भाई, नू सै, बहू सै, शर्म सी आवे, कोई बात कोनी, आड़े बैठ गया, कोई आंदा जांदा बतला ले, आ जा। अच्छी बात है। हाँ, तू गया कोनी आज, उर कर रखी, के बात है? जाऊं कड़े, वो थाले बालक नू कहने लगे, शालू का पेपर क्लियर हो गया नीट वाला, वो पढ़ाई खातर विदेश में जाना चाहो। अरे विदेश में? हाँ बाबू। अपना थोड़ी पढ़ाई सै, एक काम करी, हिसार भेज दे, घणे बढ़िया बढ़िया कॉलेज हैं भाई। बाबू, विदेश की पढ़ाई विदेश की बोली जा, अर हिसार की हिसार की बोली जागी। वो कहा करे, विदेश वाली पढ़ाई की मान्यता घणी हो सै। अर छोरी जाना चाहो है तो भेज दो, के दिक्कत आओ सै? अरे दिक्कत तो कोनी, एक तो छोरी की जात है, और फिर भाई विदेश में जागे तो खर्चा कितना हो जावे, मन्ने तो बेरा भी कोनी। पहली बात तो या बाबू, छोरा छोरी में कोई फर्क कोनी होया करे। हाँ, दूसरी बात या, खर्चा ब्याह में भी लगाना है, हनु लगा देंगे, के दिक्कत है? 28-29 लाख बताओ है, मतलब 30 एक मान लो, 30 एक तक लाग जाएगा, और फिर 10 एक लाख रुपये ऊपर भी चाहिएगा, मान लो वो खाना पीना उठे रहेगी। अरे, ये तो घणे रुपये लाग जाए, 40 लाख बता दिए थे तो। तो बाबू डॉक्टरी करे है, वो है ब्यासा की डॉक्टरी थोड़ी करे है, फिर 2-3 लाख रुपया में हो जाएगी। अरे डॉक्टरी तो करे है बेटा, फिर एक बात बता, बहू के कहेगी? और तन्ने भी भाई चाहिए फिर, ये सारे रुपये छोरी पर ला देंगे तो किस तरह पार पड़ेगी? बाबू एक बात बता, मन्ने क्या में चाहिए है? मैं तो अपने नौकरी लाग रहा सूं, कोर्ट में जाना सै, मोटरसाइकिल ढाई पूछ गया कि मैं कमा के लेके आऊंगा सन अरे वाह, 500-700। वाह, बात तो ठीक सै। फिर एक बात बता, ये ब्याह साहब भी हो रही सै, ब्याह देंगे, अगले पढ़ा देंगे। बाबू, अगला कोई ना पढ़ावे, इतने लाख रुपये देख के न गल ना खचाओगे। हरी बापी ये सारा काम करवा देंगे, तो अगली की इच्छा है पढ़ने की, पढ़ लेगी वा। ले भाई, थारी सलाह से तो देख ले, 18 लाख तो मेरे खाते में पड़े सैं, और भाई और 10 एक लाख भाई के तो किल्ला टपाना पड़ेगा, के गहना धरना पड़ेगा। 20 एक का जुगाड़ करियो, 10 में पार ना पड़ेगी। अच्छा रे। 1 साल के तो कम से कम खाने पीने के रुपये भी चाहिए उठे। लाख 1.5 लाख रुपये तो खाणे पीणे के लागेंगे हर महीने। तो भाई, करणा पड़ेगा किमे न किमे, के तो जमीन गहणा धरणी पड़ेगी, ना तो ब्याज नै ठाणे पड़ेंगे। बाबू, ब्याज नै क्यों ठाओ, बेच दो ना किल्ले नै। और किल्ला बेच देंगे तो नू कहा करें, जमीन तो भाई सात पीढ़ी ताईं रह है। फिर गहणा टेक दो। हाँ, गहणा टेक देंगे, फिर अपणा जुगाड़ होगा जी, छुटवा लेंगे। जुगाड़ के, वा 3 साल पाछै आया पाछै आपे छूट जाएगी, हैं? सीधी सरकारी लगेगी वा। हाँ, फिर किमे तनख्वाह भी अच्छी रहेगी। तनख्वाह बाबू, 1.5-2 लाख रुपये कम तै कम सै पाछै। महीने के? हाँ। फिर तो किमे आंट कोनी भाई, देख ले, तेरी के सलाह है, बता दे। बाबू, म्हारी सलाह तो हाँ सै, पर और थम देख ले, के करोगे? भाई, थारी सलाह है तो मैं भी राजी सूं, बेच दे भाई, किमे लागेगा, कराएं ओला सोला जुगाड़। थम जाओ, वो बाबा चेता कोनी के। शालू, शालू बेटी। हाँ बाबू। के बात होगी? बैठ बेटा, काम सै तेरे तै। मेरे तै काम है? हाँ, दीपक नू कह था, बोले विदेश में जाएगी शालू पढ़ण नै। बाबू, सोचूं तो थी जै रुपया का प्रबंध हो जाएगा तो। बेटी, रुपया का प्रबंध तो कर दूंगा मैं, ओला सोला देख। फिर नू था, इतने रुपये लाग गए हैं और तू विदेश में जागी, तो बेटा कदे नू आ जा और रुपये भी लाग जा। बाबू, नू क्यों आऊंगी, डिग्री लेके आऊंगी। बेटा, मन्नै तो है ना डर सा लाग्गै सै। देख, छोरी की जात सै, हैं, छोर्यां नै कोनी भेजैं। उड़ै तो नू कह सै, इसा ए काम हो सै विदेश में, तो मैं तो सुण्या करूं भाई, ओला सोला। बाबू, उड़ै जाणिया जो भी बाळक है ना, सारे कामयाब हैं। ये तो कहण की है। Our new बताओ, लोमड़ी नै तो अंगूर खट्टा ही लाग्या करै। इब जो उड़ै कदे गए ना है, वो आड़ै बैठे किमे बात कर लो। बेटी, एक बात बताऊं मैं, देख, रपिये भी ला देंगे अर तन्नै पढ़ा भी देंगे। फिर देख बेटी, गाम में है ना, पंचायती आदमी हूँ मैं, अर इज्जत सै मेरी, कोई इसा उसा काम ना करिए बेटी, अक जिसतै मेरा सिर नीचा हो जा। बाबू, मन्नै भी दिखै है, अक क्यूकर थामनै मैं पढ़ाई हूँ, एक एक रुपया जोड़ कै, अर इब आगे भी मन्नै कामयाब करण खातर सारी कोशिश कर रहे हो, तो मैं इसा काम क्यों करूँगी कोई, जिस पर थारी इज्जत पर दाग आवै? बेटी, मैं भी याए चाहूँ सूं, अक मेरी बेटी पढ़ के न है ना, अक मेरा अर गाम का अर देश का नाम रोशन करै। बाबू, मैं पूरी कोशिश करूँगी अक मैं इसा कोई भी काम ना करूँ। अर एक बात बताओ नै, ये तो बहाने हैं, अगर किसी नै गलत होणा है, वो तो गाम में रह के बाळक हो जाए। बात तो बेटी ठीक सै तेरी, फिर उरै तो नू सै, देख, तेरी भाभी, तेरा भाई सै, मैं सूं, हैं, उरै तो समझाणिये सां, अर उठै तो भाई बेरा कोनी, बाळक का है ना, या उम्र हुआ करै सै, इस उम्र में ज्ञान कोनी होंदा बाळक नै। ना बाबू, अर उड़ै जाके भी मैं थारे तै वीडियो कॉल पर सारे तै बात करती रह्या करूंगी। वा तो बात ठीक सै बेटा, फिर मन्नै तो है ना थोड़ा भय सा लाग्गै है। बाबू, क्यों इतना चिंता करो तम? जे इतना ही भय लागै तो टाल कर दो भेजण की। अर तू तो नाराज होगी बेटी, मैं नू कोनी कहंदा। फिर देख, बाळक की चिंता तो माँ बाप नै होया करै सै, अर तै सात समुंदर पार चली जाई, बता। बाबू, मैं नू पूछूं थी, पैसा का जुगाड़ हो गया? हाँ, पैसा का तो जुगाड़ हो गया भाई, तेरा ताऊ चित्रा पै गया था, हैं। अच्छा। किमे मेरे पै पड़े सैं, रुपया की चिंता कोनी बेटी। फिर नू सै देख, मेहनत करके, लगन करके ना, अर पढ़ना सै। ठीक है बाबू। इसा उसा नहीं भाई, अर तेरा बाप का नाम खराब हो, यो बात का ध्यान रखना बेटी। बाबू, कह तो दी, इसा कोई भी कदम ना ठाऊं मैं। फिर भी देख बेटी, बड्ड्यां का ना बाळक नै समझाण का फर्ज हो सै, क्यों ज्ञान कोनी होंदा बाळकां नै। भाभी, यो सामान तो छोड़, डॉक्यूमेंट्स याद करके धर दिए ना? सारी चीज धर दी, सारे तो तेरे कागज धर दिए हैं और सारे तेरे कपड़े धर दिए हैं। और देख, इब तो मैं है ना तावळ तावळ में किमे ना बना पाई। वो कोरियर होया करै ना? हाँ। कोरियर करवाऊंगी तेरे खातर, लाडू लूडू बना के ना, बेसन के और गूंद के, तीन चार ढाल के इकट्ठे बना के भेज दूंगी। और ना होता। क्या हो गया? क्यों इतनी भड़क राख्या करो? मन्नै उड़ै खाण नै ना मिलेगा कुछ भी? ए, खाण नै तो मिलेगा, फिर भी विदेश में जावै, उड़ै किसनै गूंद के लाडू खाएड़े, नू बता। देखो, मैं तो नू कहूं थी, माँ मेरे पहले ही कोनी, अर मैं भी बाहर जाऊँ, वो मानो तो आप एकले से हो जाओगे, अपना ध्यान रखियो। बस इब तू ना मन्नै इमोशनल ना करै, मैं तो पहले अपणे आंसू डाट डाट के काम करण लाग रही हूँ तेरा। अर या इस बात तै तो मेरे कल मन्नै पूरी रात नींद कोनी आई। तू जाए पाछै मेरे गेल्या कौन बात करेगा, कौन बुझेगा? भाभी, मजबूरी है जाणा, याद तो मन्नै भी भतेरी आओगी। अर नू बताओ, तम मेरी भाभी कम, एक दोस्त, एक माँ तै भी बढ़कर रहे हो हमेशा। इसी बात क्यां तै करै है? अर तू मन्नै अपणी भाभी, माँ, भाण, दोस्त सबकी मानै है। हाय, अगर मैं तेरे खातर सब कुछ हूँ, तो तू भी तो है, अर तेरे जाए पाछे किस गेल्या अपने दुख दर्द बताऊंगी, किस गेल्या दुफारियां में हंस के बतलाऊंगी, तू बता। खबरदार है भाभी, जब मेरी जगह किसी और ने दे तो मैं वीडियो कॉल कर लिया करूंगी, फिर तू अपनी सारी भड़ास काढ लिए। ठीक सै, ठीक सै, इब तन्ने वार भी होवे जाण खातर। नू मत ना सोचिए, मैं गई तो खुले पट्टे हो गए तेरे। ए, खुले पट्टे की के बात थी, मैं तो बंद होर गई। इब ब्याणी जाणा होता या किते भी घूमण जाणा होंदा, भाज के तेरे गेल्या चली जांदी, तेरा भाई तै बूझण की जरूरत ना पड़ा करती। अर इब देखिए, किसके तो गेल्या जाऊंगी, किसने दिखाऊंगी अपने नए नए सूट, नई साड़ी। सूट मैं देख लिया करूंगी वीडियो कॉल पे, और भेज भाई ने दिया करांगे, इस बहाने थोड़ा तंग भी कर लेगी। चल, चल, फ्लाइट मिस हो जाएगी ना फिर। हाँ भाई। हाँ बाबू। तन्ने नहीं बेरा तो मैं चाल पड़ूंगा सेती, छोरे ने छोड़ आऊंगा। बाबू, ना तो तन्ने बेरा पाटा है, ना मन्ने बेरा पाटा है। अरे पटवा को बड़न दे कोन दिया किने, बाहर तै छोड़ देंगे। तो बाहर तक तो चलेगा। तो बाहर तै मैं चालूं, बाबू नू कहे, मैं चालूं, तन्ने नहीं ज्ञान हो तो। अरे बालक सै और के, कदे मारना बेरा छोरे ने। सही कह बाबू, छोरी विदेश जा, नू तो सै कोन्या। और दिल्ली दाल्ली गुड़गांव किते जा, ठीक सै, छोड़ आ दोनों जणे एयरपोर्ट ते जाके ना। ओ भाभी, कित फंसावा है? काल के ज्ञान दे मन्ने, और जै मैं ले गई एयरपोर्ट तक। बेबे, ज्ञान देणा जरूरी होया करे, ठीक सै। अरे बाबू ज्ञान दे है, वो तो घणा अच्छा अच्छा अपनी खातर है, क्यों बाबू? और बालक सै बेटा, तन्ने बेरा कोनी, बड्डी स्याणी हो ने जी बेरा लागेगा, अक बे समझाण का के फर्ज हो सै। बेरा पाटे। हाँ बाबू, जब इतनी ही बालक हो ने, एक काम करो, तीनों जने टिकट बनवा लो और मेरे गेल चालो। के बेरा उड़े जाके मैं खू जा। के बेरा उड़े जाके हम तीनों भी डॉक्टर बन जावां। हाँ, सही बात है या भी। हाँ, ठीक सै बेटी, इतनी समझदार सै ना, तो जा, हम तो सोची बालक सै, कदे जहाज में ना बैठण दे छोरी ने। ओहो, बाबू, इसा ना होया करे, टिकट बन रही, वीजा बन रहा, इसी चीज के तो रुपये लागे हैं। अरे भाई, हम तो कदे खल खाई ना बलाई, हमने के बेरा, कदे जहाज में बैठे ना, हम तो इन बसां में बैठे। चला भाई। बाबू, या डॉक्टर बन जाएगी ना, तो तमने घुमा के लेके आवांगे, ठीक सै? वैष्णो देवी जहाज में लेके जावांगे। ठीक है भाई, चलना है जरूर। हाँ। और बेटा, सारा सामान घाल दिया ना इसका? हाँ भाभी, निकाल दिया। हाँ। बैग एक ही है के? और के भाई, वो उड़े फिर फालतू में एक्स्ट्रा चार्ज लागेगा, तू ले भी तो गा। कुछ खरीदना होगा, आगे ते खरीद लूंगी। ठीक सै। ठीक सै। क्यों भाभी? सुन, तेरे रुपये अकाउंट में गिरवा दिए, 10 लाख, ठीक सै ना? उड़े जाके ना और जरूरत पड़े बता दिए मन्ने। हाँ भाई, बता दे। अरे बेटी, ध्यान तै मेरे तो वीडियो भेज दियो जहाज आली। अच्छा, ठीक है। लागूगी जहाज में। ठीक सै, आ जा। और जान दे बेटा, है ना, फोन करिए, हैं, हमने चिंता रहेगी, पूछ दिए, हैं। ठीक सै बेटा, जा, भगवान तन्ने कामयाब करे। सही सै, कोई तो लिकड़या करता कोनी। चलो भाई, बेटा बढ़िया, ऐसे पढ़ लिख के कामयाब हो जाना, तो अपना ही नाम सै। पर बाबू, एक बात है, जीजी भेज तो दी उसकी खुशी खातर, पर इब घर है ना कति सूना सूना हो गया। कह्या करै ना, घर में एक ए चिड़िया होया करे, अर वा ए चली जा तो घर में किमे कोन सुनाई दे, जी तो कोन लागेगा अपना। ए बावली, किसी बात करे है, जी तो लाया लागे सै। अरे एक बात बता, तू आई, जी तेरा जी कोन लाग गया? अरे एक बात बताऊं, तड़के इसने ब्याहनी भी पड़ेगी, इन्हें ब्याह देंगे तो भी भाई जी तो लाना ही पड़ेगा। बात तो थारी ठीक सै बाबू, पर फिर भी कह्या करै ना, आदत पड़ती सी पड़ेगी, नू एकदम ते तो आदत पड़े कोनी। कोई बात कोनी भाई, एक एक दिन से ना आदत पड़ जाएगी। हैं, आज गई सै ना, जी नू लागे है आपी ने। फिर भी देख लो यार। तो बेटा एक काम कर ले, जी ना लागे ना, तो सुनीता ने बुला ले, वा आ जाएगी, उसके सेती बोल बतलाई जाएगी, तो तेरा जी भी लाग जाएगा। किसी बात करो बाबू, जब सुनीता बुला ली तो बुआ का जी कोन लागे, और फिर वा बात आवे, बुआ पे एकली पे सारा घर का काम भी तो कोन बनता, जित्ता पां में दिक्कत होई है। तो बेटा एक काम कर, फिर दोनों ने बुला ले, हाँ, तेरी बुआ ने बुला ले, हाँ, और मेरा भी जी लाग जाएगा, बेबे सेती बतला लूंगा, वा तो नई नई बात बताया करे है। सही कहो बाबू, यो आइडिया एक नंबर का है। फोन ल्याके दूँ मैं थमने, फोन कर दियो थमी, हैं? हाँ, ठीक सै, ल्या दे, मैं फोन कर दूंगा और आ जाएंगे दोनों। ठीक सै बाबू। माँ बेटी, ठीक सै, बुला लिया और के, बहू खातर भी ठीक हो जाएगा। बेचूंगी इस गां ने भी, दूध देती ना और ना, खून खा रख्या सै। देख क्यूकर स्यानी सड़ा सै, जब मुंह भी टेकती हो तो, गुलछर्रे चाहिए इसने भी। ये तो भाई का फोन है। हेलो। हेलो बेबे, राम राम। अरे राम राम भाई, राम राम, बण्या रहो भाई तू। ठीक सै बेबे? अरे के ठीक सूं, तन्ने तो बेरा भाई सारी बातां का। उसके जाया पाछे वाए बात सै भाई, बैठ्या तो दिखा था, किते करके तो खा ल्यां थे। किसका माँ फोन? तेरे मामा का है। अच्छा। कोई बात ना बेबे, चिंता ना करे। अरे एक काम कर बेबे, मैं तो नू फोन करया था। हाँ भाई। अक तू है ना 5-4 दिन मिलण आ जा। अरे, क्यूकर मिलण आ जा, या खड़ बांध राख्या सै खूंटा कै, या गां ना दूध देंती, अर भाई, कती सारा दिन इस्से में लागी रहूं सूं मैं तो। ए बेबे, देख, वा छोरी तो है ना, विदेश भेज दी पढ़ण खातर। अच्छा रे। हाँ। विदेश भेज दी? हाँ बेबे, और डॉक्टरी का कोर्स करे है। अच्छा। ए भाई, खूब रुपया लाग गया होगा रे। हाँ, रुपये तो बेबे तन्नै बेरा ए सै, बाहर जा जिद घणे लागे हैं। क्यां में गई, रेल में? ना, रेल में जाग रहे विदेश है। और? हवाई जहाज में। हवाई जहाज? अच्छा रे, अरे इतना खर्चा क्यों करा था बावले भाई? अरे बेबे, पढ़ लिख के कामयाब हो जाएं बालक, के खर्चा बता। ठीक सै भाई, मेरा तो यो रलदू सै एक, इन्नै आड़े गिट्टे भिड़ाणे हैं। ये समझा कर बेबे इसनै, पढ़ लिख के भाई तू भी कामयाब हो जा। बाप का हाथ हो है सिर पर, तो भी किमें समझाऊं मैं? ओए बेबे, मैं रहा, तेरा भाई रहा, किमें काम हो, जरूरत हो तो मन्नै बताया कर तू, घणी चिंता ना करया कर। ना, चिंता तो के है, थारे रहते मन्नै के चिंता है भाई। हाँ। तम संभालोगे और कुण संभालेगा? या एक बेटी रह रही है, हैं? इसका भी भगवान सुनेगा किमें। और सब सुनेंगे, सारे काम होंगे, हैं? और तू आ जा बेबे, और बहू भी कहती, न्यू बोली है ना, बुआ नै बुला ल्यो। जी कोन्या लाग रहा मेरा। और छोरी जाए पाछे सूना सूना घर हो रहा है जम्मा। और देख, तन्नै भी आई कई दिन हो गए, आपां भी भाण भाई ना बतलाए सां। बालकां तै दिल्ली बड्डी और दिल्ली में देखण का के सै मेरे भाई। और के बेबे। चल भाई, ठीक सै, मैं इस गां नै डगाऊं सूं, गौशाला में छुटवाऊं सूं। हैं? और फिर एक बार संदीप आ ले सै, बतलाऊं हूँ उस गेल्या। बतलाऊं के यार, चल आएंगे। अरे आज आना है बेबे। आ जाएंगी तो एक बार आ लेण दे, बाहर नहीं जा रहा है भाई। हाँ, कोई बात नहीं। हाँ, सांझ ताईं आ लेंगे। हाँ, ठीक सै बेबे, आ जा और के। हाँ, ठीक सै बीरा, राम राम फिर, हैं? हाँ, राम राम बेबे। हाँ। ठीक। ये भाई यहाँ क्यों? विदेश में गई? हवाई जहाज में बैठ के गई, मतलब रेल में गई होगी। बेबे, मोटा खर्चा करया जब यो अपनी छोरी पर। ये तो न्यू देख सुनीता, जै आपां सारे उड़ै चाल पड़ां हां, तो ना हल्दी का खर्चा, ना नून का, ना तेल का। मोटा माल खावांगे और मोटा गर्रावांगे। मैं तो के कहूँ थी माँ, पर एक बात बता दूँ, तू रहंदी हो ना तो चाल पड़ूंगी मैं, नहीं तो आई बार देख तू लेके जावै ना, जब मामा मन्नै राख लेवै है, मेरे एकली का जी कोना लागता उड़ै। उड़ै जी लाण कोन्या जाणा, उड़ै अपणा काबू साचा करण जाणा है। कोन्या समझी होगी, इतना दिमाग कड़ै लावै थी तू, बैंडला ए रहवेगी, आगे भी दुखी ए पाओगी तू। मन्नै तो लागता बात तू कहवै है माँ, मैं आगे भी दुखी पाऊंगी। जरूरी ना कि आड़ै भी दुखी पाऊं तो मन्नै आगला घर भी सा ए मिलेगा। या तो दुआ कर दे कि आगला घर तो कोई ढंग का दिवा दियो। हाँ, ढंग का ही मिलेगा, तेरा मामा ब्याह होगा तन्नै। मन्नै? हाँ। फिर तो मोटे रुपये फिर उनका जाया पाछे उल्टे थोड़ी ना आवांगे आड़े। माँ, बावली। एक बात बताऊं तन्नै, पूरे छेच्छर दिखा दिए उड़ै, मेरे तो गोड्डे। बेटा, चालां तो हां, पर कती संभल कर रहियो उड़ै। माँ। न्यू ना भेद लागण दियो अक भाई हम अपना काम काढां हां। माँ, टेंशन ना ले। देख, बस और नो ले। आराम तै। दे ले, निन्ना जाण वाली बस एक भी कोनी आंदी, सारी निन्ना जाएंगी। न्यू तो होया ए करे। हाँ। जिंगन जाणा होगा ना, उनकी आवे ना। हाँ, तो एक बात तो सै बेटा। माँ। तेरा मामा नै बुलाए है ना, तो जरूर किमे न किमे उसके मन में भी पाओगा। सालू जा रही है विदेश, जा रही के गई सै, अर जिब सुनीता खातर करे सै कि मेरी बेटी आड़ै आ जाएगी, वो अपने इस दिखावै है, अर तन्नै बेरा है ना, मैं अपने इस किस ढाल दिखाया करूं। दीपक के कहता मेरे तै, नौकरी लगवा दूंगा, आ जा। अरे नौकरी की भी जरूरत पड़ेगी थारा आया पाछे। फिर जब नौकरी करनी है, हाँ। तो अपना आड़े ना आड़े ना कर लूंगा। हाँ, बोल। अरे माँ। बावली बात कर। देख, वो बस आ गई तेरा। ए माँ, बस बुस तो नुए आंदी रहूंगी, मेरी बात भी सुन ले पहले। देख, कदे तू मन्नै उड़ै छोड़ के आ जा, मैं कोना रहूं, मेरा जी कोन लागे उड़ै एकली का। तन्नै बेरा ना उड़ै काम करवाऊंगी, और काम करना मेरे बस का सै नहीं। अरे बावली छोरी, राम जाण के मारे उल्टे आए हां के तेरे मामा का। बावली बेटी, काम करण की कहवै कुण है? हाँ। अपना मौज तै रहिए बता। अरे एक बात बता, जब हमने काम धंधे करने थे, तो आड़े ना कमा के खा लिया है। माँ, सीधी सी बात सै, काम तो करेगी भाभी, दीपक आली बहू, आपां तो बैठ के खाणा सै। मोटी आसामी है, हाँ। बड़ा उसने कस कस खाए हैं लोग। ठीक है, इब उसने हम काटांगे ना, जब उसने न्यू बेरा पट्टेगा अक हाँ, बाण भी कोई चीज हो है। माँ, टेंशन नहीं ला ले, मेरा काम सै कुकर काटना है, कुकर नहीं, तो कति कालजे कै जीभ लाणी सै, और थोड़ी सी भी जब बात भी करो ना आपस में, तो ढंग तै। जो उड़ै थोड़ी सी भणक लाग गई ना, तो दीपक सौ स्याणा का स्याणा सै। एक बात बताऊं भाई, बात करांगे तो जरूरी थोड़ी वो घर नै जाके करांगे, बाहर भी तो जा सकां। ये उनका कैमरे लाग रहे हैं, पागल। दीपक कोनी के? हाँ। कोर्ट में बैठे सै, पागल कोनी वो। वो। हाँ। चोखा भाई, तन्नै बता दी। चूहा। हाँ। सूंघ सूंघ कै माणस नै ढूंढ्या करै वो। वकील सै, हाँ। कोई लंजू पंजू कोनी, तन्नै बेरा सै ना उसकी, उसनै तो एक बात चाहिए और वो बाल की खाल काढ्या करै। भाई, एक बात बता, माँ नै समझाणा को चूहे मारण की दवाई भी मेरे भाई धोरै सै। बेटा बेटी तो मेरे सो, चोखा रह्या विदेश चाली गी तो हमनै जाण का मौका मिल गया। वो तो तेरा ताली थी चोखा लिकड़ गई। लिकड़ गई। ना तो वो सर खा जा रही, ये आता है, वो आता है, नहीं आता है। इसकी तो या हवा नै खा ली थी मैं कती। चलो, कोई बात ना बेटा। जांदी ए नू कर दे, नू आंख्यां पाणी। कालजे चीर लाएंगे। तन्नै भाई चोखा बुला ली, ना तो माटी, माटी पलीत होगी। और ये ना तो छोरा कहता के लिए पड़ रहा है काम। है, कमा के कर्जा हो रहा है, कर्जा की बता दिया ना। हाँ। न्यू कह देंगे, उसका बाप उतिया ना, कर्जा ले ले कै मर गया। हाँ। इतना कर्जा जितने सिर पर बाल, ये बाल गिणे जा तो कर्जा गिणे जा। बेरा तेरी बातां में आया पाछे तो उसका आंख्यां मूं पाणी आ जा। पर एक आंसू टपक्या ना, और फिर तो वो सौ आंसू रोएगा। ले, ले रे, बस आ गई। बस आ गई। ओहो, या भी निकल गई। और दूसरी है। बस कोनी भाई, ट्रक है, देखण में इब्बे पहले ही कमजोर हो गई तेरी नजर। आ जाएगी तो सारा दिन म्हारा ही पड़ा है। इसनै मामा दिखै है और किमे कोना। अरे भाई। आए। कोना चाल्या जांता भाई, के आराम तै। हे माँ। ये तो कंडम हो। मामा राम राम। राम राम। अरे राम राम। राम राम मामा। राम राम। अरे, अरे ना छुया कर पां। अरे बेबे, बड्डी सै तू, मेरी माँ बरगी सै, बता। अरे भाई, बड्डी तो सूं, पर इब तो कती तेरी माँ बरगी होगी भाई। गोड्डे काम करणा छोड़ गए। हाय बेबे, तू मन्नै है ना बता दे यार, मैं गाड़ी भेज दूं और कार में आ जा यार। अरे बावले भाई, इतना थोड़ा सा। अरे देख, अक तन्नै बुला ली, वो गां नै कर दी इसी तिसी मेरी। बैठ, आराम तै बैठ जा। अरे बैठा के न्यू जागा। देख, आराम तै। घणा दर्द सै के? कोई बात घणा दर्द सै भाई, कती जमा कीड़े चाल रहे हैं गोड्यां में। अपणे गाम में डॉक्टर एक बढ़िया आ रहा सै, हड्डियां आला। अच्छा रे। हाँ, उसनै दिखाऊंगा। हाँ, घणे ठीक कर दिए उसनै। बैठ जाओ रे तुम भी। ना, मामा के धोरै अच्छे लगेंगे। अरे कोई बात कोनी, चलो तो फिर भीतर बैठ जाओ भाई। तेरा मामा है भाई, तो ये आगली आंख सै म्हारी। बता इन तक ये। हाय बेबे। हाँ भाई। तै भी है ना, दुख पावै सै, न्यू कोनी बतावै, हाँ भाई, मन्नै या तकलीफ सै, मन्नै फोन पे बता दे यार। तकलीफ तो के सै भाई, बस तेरा जीजा मरया पाछै ना तो किते काम करण जोगी रह रही, क्यों तन्नै बेरा रांड लुगाई का झाड़ झाड़ बैरी हो। अरे भाई, ना संदीप नै किते काम मिलता, सब जिसकै जा वो ए न्यू कह दे है, इतने रुपये देंगे। तू बता, 5000 रुपया में सारा महीना क्यूकर के करेगा ना भाई? पाँच में तो के होता बेबे, फिर कोई बात कोनी, संदीप खातर भी देखांगे किते या भाई, किते काम। बेटी की जात सै, इसनै न्यू बता, घर तै बाहर क्यूकर काढूं? ना, ना, ना। छोरी की जात सै भाई, न्यू कह्या करै गरीब आदमी नै बो कोई पकड़ के ना। ना बेबे। अरे इल्जाम। गरीब क्या दसे? एक बात बताऊं के? बीमार हो जाएगी तो, पहले कितनी बीमार रहण लाग रही माँ। पीसे तै गरीब हुआ करै, मन तै गरीब कोनी हो। मेरी बेबे है ना, दिल की बहुत बढ़िया सै, हैं? क्या ही गरीब सै, हैं? छोटी छोटी बात करी जा बेबे तू भी। दिल अमीर रह रहा भाई। बस तो आज आदमी दिल अमीर होणा चाहिए। गोड्डे तो भाई बस धरती में गए सड़े हैं। मामा। न्यू कहा था कि भाई साहूकार हो जाएंगे। कई बार कह ली मन्नै माता, मैं कहा मामा नै कह दे कि मैं सारा लगा दूंगी। ना भाई, मामा नै क्यों दुखी करै? अरे बेटा, तेरी माँ किमे बतावै तो कोनी, हैं, खुद दुख पा लेगी, फिर न्यू कोनी बतावै अक भाई मन्नै या तकलीफ सै। हाँ बेबे, मैं के तेरे काम नै कहना नाटूं सूं, किमे भी बात हो ना, तो आधी रात नै बता दे चाहिए, तेरा भाई तैयार खड़्या पावैगा। भाई, के करूं, मन्नै सबकी चिंता रह है। बेशक तू पीसा आला है, फिर भी भाण भाई का मन है ना, सारी जिंदगी बण्या रहो है। मैं या उम्मीद करया करूं। ये तो पैसे हाथ का मैल है भाई, आज सै तड़कै कोन्या, तन्नै से दूंगी, तू एक दिन काम साथ देगा, दो दिन साथ देगा, घर तो तू भी बसा रहा है। अरे घर तो बसा रहा हूँ बेबे, फिर तू दुख पावै तो बता, हैं? मेरै दुख कोनी हो के इस बात का? Our new कहा करै सैं, भाण भाई का किसनै बंड्या, हैं? मेरा सै वो तेरा सै। चलो, इब ना बांट्या तो तेरा आएगी ना। हाँ। इब तो चिंता कोन्या। बेबे, मैं तो खूब राजी हो गया। मन्नै तो है ना, मेरी बेबे दिखै ना, मन्नै तो राम सा दिख जा सै। मेरे भाई। और राम उतरया है भाई। भगवान तेरा जिंदगी लावै, मेरी उम्र भी भगवान तेरा ला दे, मन्नै तो एक ही महीना जरूरत सै। क्यों कह सै? हाँ। मेरी बेबे 100 साल जीवै, और खूब बढ़िया सुथरी ढाल रहे। तू जींदा जागता रहेगा तो इसका भी काम धंधा हो जाएगा, बेटी भी ब्याही जाएगी, और मैं ना रहूंगी तो किमे नहीं बिजली पड़ती। अरे हम्बा, ए बेबे, तू है तो बैठी सै, अच्छा। इसे तो बालकां सर पै हाथ सै, और भगवान सै ना सारे काम बढ़िया करेगा, चिंता ना करे। जा बेटी, तेरी भाभी धोरै। ठीक सै। हाँ, जाओ भाई, चाय पानी। चाय पानी की कह दिए। हाँ। हाँ। बैठ जा, क्यों तेरी के बात ही कोना लागती, बता, अपना ही घर सै। अरे बेटा। हाँ। तू है ना, ये देख, स्याणा हो रहा सै, हैं? तेरी माँ नै तकलीफ ना पाण दिया कर। ना, छोरा बहुत अच्छा सै भाई। अच्छा। क्या है, का है अपनी, कोई बैल नहीं, मत नहीं को, परमात्मा औलाद हो तो मेरे ही औलाद बरगी हो, कदे पाणी का गिलास भी नहीं ठाण दे छोरा मेरा। चलो बेबे, बढ़िया बात सै। देख, माँ बाप का तो न्यू होया करै, औलाद संपत्ति हो ना, तो सारा सुख हो सै। हाँ, हैं? सही बात। कोई बात कोनी, आज नहीं ना तो तड़कै कामयाब हो जाएगा। मेहनत करेगा तो कामयाबी क्यों नहीं मिलेगी? न्यू कहा करें भाई, मेहनत करेगा ना, उसकी हार कोनी हो। क्या हो गया भाभी? राम राम। राम राम, आज मिल ले। और तो ठीक मेरा कालजा पाड़ दिया था। क्या तै? क्या तै के, ये वा बात है, शालू के जाए पाछे घर नै तो कोई सै कोनी। तो या बात क्यों करण लाग रही भाभी? हिम्मत आ गई रे। और एक बात बताओ। हाँ। साड़ी तै तो ना सूट में सुथरे लागो सच्ची में। अच्छा। और? ये भाई सिमा के गई थी, तेरा भाई तो लड़के नै सिमाए थे, बल्कि वे तो नाटे गए थे कि ना साड़ी ठीक सै। जिदे तो कहूँ घणी याद आवे उसकी। ना। गई नै कुछ घंटे होए हैं, मैं कहण लागी, मेरा तो दिमाग खराब हो रहा है उसनै याद कर करके ना। जब तो मैं आ गई कि शालू के जाए पाछै न्यू है। हाँ, बुआ भी, मेरा भाई भी, संदीप। अच्छा। हम सारे आगे, क्योंकि थारा जी लाग जाएगा ना हम आगे तो, उसनै याद ना करोगे, क्योंकि वा तो पढ़ण गई है ना, तो उसका काम तो पढ़ाई का है। वा भी तो हमनै कम ए याद करया करेगी, है ना। एक तो छाती पर आदमी रहवै ना, जब घणा याद रहा करे, और दूर चला जा ना, जब याद ना आया करे। ना, इसी तो कोई बात कोनी, कोन भूलै वा। मन्नै कह के गई थी कि भाभी रोज वीडियो कॉल पर बात करूंगी, एक बार सवेरे, एक बार शाम नै। पर मैं भुलवा दूंगी, हिम्मत आ गई ना आपकी ननद। अच्छा, या बात है तो, हैं? मजाक करूँ थी मैं, मतलब ही मत, आपका आगा पाछा घूमूंगी तो शालू की याद आवगी। या बात भी ठीक है। चा चढ़ा दी थारे खातर। हाँ, ले मैं ही बना दी तो चा। ए, ना, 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 ले मैं चढ़ा दी चा। ये आपने तो रोजे बनानी है, न्यू है। ये भी सारी खराब होने लग रही पड़े पड़े। ये कह के बाबू नै दवाई दूँ उल्टी, बढ़िया रहांगे। हाँ संदीप। कई जगह देखा था, मांडण लाग रहे थे। ए, न्यू करिए, बाबू नै लेके ना, हाँ। इन पाइपां नै सारे उल्टे दिए, और अफीम मिले, बाबू नै दे दी, ठीक सै? वो तो किमे बात कोनी भाई। क्या हो गया? मन्नै कौन था, मेरे पै ठाली बैठ के खाया कोन जा। मन्नै किते नौकरी लगवा दे, और नहीं नौकरी नहीं तो किते चौकीदारा, चाहे लेंटर पे भेज दे, मैं दिहाड़ी कर लूंगा, पर न्यू ठाली बैठ के खांदा अच्छा कोन लागे भाई। भाई, के बोलने लग रहा है? तन्नै लेंटर पे भेज दूं, चौकीदारा भेज दूं? बावली बात ना करे, पहले तो ढंग सिर में आ जा, ठीक सै? एक तो कड़ा, चैन, ये बाली काढ दे, अरे गली कोर्ट में चल लिया कर। भाई, ये तो मैं टी शर्ट पहन के आया था ना, जिब कॉलर कूलर रह गई होगी। कोई ना, थम कहोगे उस तरह रह लूंगा मैं। उठै एक वकील सै मेरा जानकार धनखड़, हाँ। ठीक सै, उधर छोड़ दूंगा, उसकी फाइल ले जाना, ले आना, यो काम कर ले, आधा वकील बन जाएगा, और पूरा वकील वकालत कर ले, पढ़ लेगा ना, तो भी वो पूरा वकील बन जाएगा, नहीं तो आधा बन जाएगा ना, तो भी 30-40 हजार रुपया का आदमी बन जाएगा तू। सही में भाई? हाँ, और सुना, ढंग तै जागा ना, तो सुथरा लागा उठै, धोली बुरशट पहर के नै, our new वकील बन के जाया करिए। ठीक है भाई। तड़कै तैयार हो लिए, आज कहंदा हो तो आज चाल पड़िए। ना, थारा जी करे उसे टाइम बता दियो। तड़कै चाल पड़िए। वो आड़ै बैठे के करूंगा मैं? और बुआ तै बात कर लिए, कदे बुआ नाराज हो जा, तो बुआ न्यू कहे, भाई, कद तो इसा काम में गेर दिया मेरा छोरा। ना, किसी बात करे है, माँ तो राजी हो जाएगी। माँ तो पहले कह दी, न्यू ले दीपक नौकरी लगवा देगा। आड़ै तो तन्नै 5-7 हजार की मिला है, और 5-7 हजार में भाई ओके है। 5-7 हजार में गुजारा थोड़ी होया करे भाई, बुआ तो बावली बात करे सै। ठीक सै, जा भाई, बुआ तै बात कर ले तू। हाँ, ठीक सै। मैं करूँ सेटिंग, धनखड़ तै बात करके नै इसनै लगवा ही दूँ। उसनै भी आदमी की जरूरत पड़ती रहे, 8-10 आदमी तो काम करे हैं, कितने कितने काम काढ लेगा वो। माँ, ए माँ। के करण लाग रही है? आड़ै भी गोबर गेरेगी के तू? चल, रुक जा एक बार, तमनै ना बेरा सै। के सै? क्यों दुखी हो रही सै? एक बात बता, उड़ै छिकी कोन्या गी गोबर गेर के? उड़ै भी गोबर गेरा करती, उरै आके भी यो काम करण लागी। न्यूए लेके आई थी के, अक गोबर ढोणा हमने दुनिया का। ए मन्नै बोल लेण द्यो, मैं थारे मारी करण लाग री सूं। तेरा मामा टपै था आड़े तै, जब ठा कै चौथी गेरी सै, मखा इसकै न्यू हो जाएगा, ठाली बैठक ना खांते। अर फिर कह भी गया, न्यू बोल्या, "बेबे, आज तो हाथ ला दिया गोबर कै, आज पाछै जै मन्नै आड़ै पागी ना, तो तेरी मेरी माचैगी लड़ाई।" मैं बोली, "भाई, लड़ाई ना मचाइए रे, मैं तो किम्मे नहीं ठा।" तो इब तम बताओ, गलत कर दिया के? सही करे तू, पर दिमाग तै करो सारा काम। दीपक कह था इब, बोला, "तन्नै कोर्ट में लेके चलूंगा, उड़ै बढ़िया नौकरी लगवा दूंगा, 30-40 हजार रुपये कमाओगा महीने के।" 30-40 हजार रुपये महीने के तू कमाओगा? हाँ। अरे, 40 हजार रुपये तो बहुत घणे हो जाएंगे। और देख, ना हल्दी लेणी, ना नून लेणा, ना तेल लेणा, खाणा इनका है। और वो खाणा नहीं, ये तो चाटणे सै। चाटणे सै। और बात सुणो मेरी, इब आपां खेलांगे अपणे दा, ठीक है? हाँ। तू तो उस बहू कै कति काळजै जीभ ला दे, जम्मा। मन्नै तो अपणा आला काम शुरू कर दिया था, आई उसे दिन। हैं? हाँ। अर तू भाई दीपक का पूंछड़ा ना छोड़ै, जड़ै जाओ उड़ै गैल गैल। अब भाई तन्नै किमे नहीं कहणा, सारी साधा ले ले उसकी, वो के करै सै, कित पैसे धरै सै, कित उसके कागज सै। टेंशन ही ना ले तू, तेरा बेटा हूँ मैं। दिखा दो ना, अगले शक ए ना हो, ये काम कर सकै है के? तेरा बेटा सूं, डरे ना। अर तू मामा नै बलवा ले, और तो देखी जाएगी। ओहो। उसका भी के बलवाणा? एक जणा रह गया। कौन? सालू। उसका काम बांधणा जरूरी है। एक बात बता, ये सारी हाण म्हारे मोल जे रहेंगे तो सालू कड़ै याद आवै थी? 13 ताळी है वा, रोज फोन करे हिंदो रे। सुण, तै भाभी आला फोन में उसका नंबर ब्लॉक लिस्ट में। तेरा के काम है? तेरा तेरे लन छोड़ तू काम। तेरा तो तू मामा कै काळजै जीभ लगाई रख। मामा आला फोन में कै सिम काढ के मैं तोड़ दूंगा। अर दीपक आला फोन में कै ब्लैक लिस्ट में उसका नंबर। फिर वा कित फोन करेगी? फिर फोन करेगी। मामा करी जागा नया नंबर तै फोन किसे किसे धोरै, कर ल्यो, हो ल्यो दुखी। अरे, इतना दिमाग आड़ै आकै होया था, पाछै नै भी था। माँ, दिमाग तो भतेरा था, फिर उड़ै के करां दिमाग लगा के, दिमाग तो आड़ै लगाणा है। आड़ै लगा के काम आवैगा। ईब सै ना, इसा कर ल्यो, अक कती आड़ै जड़ गाड़ द्यो, ये हलावै ना, जिब भी वा जड़ हलै नहीं। पीपल आली जड़ है माँ, गड़ गी या तो, सुण ले। दोबारा कट्या पाछै दोबारा फुट्टा होणी चाहिए उसमें। जड़ तो इनकी पाट सकै, हाँ, अपणी कोन्या पाट सकती। पाट ली जड़ इनने की पाटणी है माँ। अर है ना, सारे जणे इकट्ठे होकर बात ना करते दिख्या करो, बेरा के होगा, इनका न्यू हो जाएगा, अक इनकी खिचड़ी पकै है किमे न किमे। खिचड़ी कोनी माँ, तै एक काम कर, वो थोड़ा ब्याज बूज आला और वो उनका कर्ज आला जिक्र वो तो मैं कर दूंगी। ना बेरा भी पाटना चाहिए। ओ चिंता ना करे तू, चिंता ना करे। ये जाकर ना मुंह बणाया मन्नै, और मन्नै फिर हेमलता किसनै कह सै, किस खेत की। चलो, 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 कर ल्यो, जाओ तम, मैं आड़ै आऊं। ठीक सै माँ। हाँ। तावली आ जी, घणा काम करण की जो। भाई। हाँ, बेबे। बैठा है? हाँ, बैठा हूँ बेबे, आ जा। अच्छा, पढ़ लिया? हाँ, पढ़ लिया भाई। ए भाई, इसमें तो नई नई खबर आई जा सै, देख उड़ै वो नहाण नूण था, कुण सा था वो? हाँ, वो कुंभ में। ए भाई, निरे आदमी मर गए। हाँ, घुसूड़ा तो है ना, पायां तलै चीथ गेरे। अरे, के नहाण होए रे ये? भाई, कसूता काम सै, दुनिया डट कोन रही। एक नै देख के ना एक पूरा लंगार जाण लाग रहा सै। मेरे भाई, अपणा घर है भला। और राम का नाम बेबे कित ले ले। हैं, उड़ै मन साफ होणा चाहिए अपणा। मन साफ होणा चाहिए। बस, ये मन में तो पाप चाली जा। हाँ, और जा गंगा जी नहाण। जा गंगा जी नहाण। गंगा जी में के पाप कटैं भाई? ना। गंडासा लाग रहा है उड़ै। अरे एक बात और बताऊं, पाप तो भोगणे पड़ेंगे। भीष्म पितामह था ना, वो गंगा का छोरा था, उसनै कितने बाण लग गए। देख ले तो। पाप तो भोगणे पड़ेंगे। इसी गंगा माई थी, हाँ। तो अपणे बेटे नै बचावै। हाँ, किम्मे कोनी धरया। हैं, बस ये मन और कर्म, ये साफ सुथरे करो बस। किसे की आत्मा ना दुखाओ भाई, हाँ, बस, हाँ भाई, किसी का बुरा ना करो। अरे बेबे, किसी का बुरा नहीं करना चाहिए, मैं तो या जाणू सूं। अरे भाई, अपणी माँ नै ये बात सिखाई है, और मैं तो अपणी बातां पे भाई कति खरी सूं। हाँ, आपां नहीं किसे का भाई, वो बात सुणी भी चाहिए। ना बेरा बेबे, तू तो साफ दिल की सै। हाँ। और मेरा एक बात और ध्यान आई। हाँ भाई, बोले। छोरी का ध्यान करे, ये ब्याह ना स्याणी हो रही सै, किते रिश्ता देख इसका। ठीक है भाई, रिश्ता तो करणा ही पड़ेगा, पर के करां, गरीब आदमी के तो होए आए रिश्ते टूट जा, के करां। देख्या था एक जगह, घणा मुंह पाड़ दिया। इतना बेरा, मेरा तो जाथर इतना कोन्या भाई, वो कह्या करै ना, अक खाण नै तो रोटी भी कोन्या, और चोचले इतने चाहवैं हैं, तो के पूरे हों हैं बे? भाई रे, तेरी बेबे गरीब जरूर है रे, पर खुददार भी है। छोरी के हाथ पीले करूंगी तो माँ के तांग के कोन्या करूं। हाँ, जिसे हम सां ना, इस तै भी नीचे ढूंढूंगी। अक कोए कल नै मेरी बेटी नै दुखी ना करै। ए बेबे, इसमें मांगण आली कौन सी बात सै? एक बात बता, तेरी बेटी अर मेरी भाणजी, our new कह्या करै सैं स्याणे आदमी, अक भाणजी कै तो धर्म में लाओ ना, तो धर्म में होया करै सै। भाई, तेरी कड़ै रीस हो थी म्हारे पर। तू तो दिल का बड्डा आदमी है। ए बेबे, तेरा सै वो मेरा सै, हैं? अर अपणा किसने बांड्या सै? अर एक बात बता, न्यू छोटा मन ना करया कर तू, किम्मी बात हो ना, वो बता दिया कर। अर एक देखिए, या देख पाटी पड़ी चुंदड़ी, हैं बेबे, मन्नै कोनी बता दे, मैं नई चुंदड़ी ल्या दूं तेरे खातर। कोई ना भाई, ये घर तै ल्याई थी लत्ते, दिखी ना होगी जो तो ओढ़ी गई। कोई ना, आज बाजार में जाऊंगा, हैं, अर मेरी बेबे खातर चुंदड़ी ल्याऊंगा, और किम ल्याणा हो ना, वो बता दे। तू शर्मावै क्यों सै? तेरा ही तो घर सै। के करेगा? क्यों मन्नै बोझ तळै दाबण लाग रहा है? मैं क्यूकर तेरा कर्जा तारूंगी रे? हे बेबे, बोझ तळै किम्मी कोनी दाबदा। भाण बेटी के जितने रुपये लाओ ना, भगवान 100 गुणा करके दिया करै सै। हैं? किम्मी घाटा कोनी आवै। अर मैं के दूसरे का करूं सूं, अपणी भाण खातर करूं सूं। बण्या रहो भाई तू। मतलब को तेरी पीढ़ी लाख चौरासी जाओ मन्नै तो। ए बेबे। बस शरण दे दी तन्नै, इतना बहुत एहसान है तेरा। ना, ये एक तो बताऊं के रोया ना कर, अरे ये हाथ ना जोड़, छोटी छोटी बात ना करया कर बेबे, नहीं तेरा भाई बैठा जिद, हैं? के करूं भाई, गरीबी नै तोड़ राखी हूँ कती। बस जड़ै भी माड़ा सा न्यू उम्मीद हो ना, उड़ै आंख्यां में बरळदे नै पाणी आवै है। इब तू न्यू देख, तेरा जीजा कितना कर्जा छोड़ के जा रहा है। जो तू ना बुलावै ना अड़ै, तो म्हारा संदीप नै बोला, माँ गोली लाऊंगा और तीनों जणे गोली खा के मरांगे। कर्जे आले जीण नहीं दे रहे हैं गाम में। कोई बात कोनी बे, कर्जा भी तारांगे। अरे, इब तो बालक भी स्याणे हो गए हैं। अर दीपक ताईं कही सै, संदीप नै भी काम ला देगा, हैं। अरे, या तो ढलदी फिरती छां सै, कदे दुख और आगे सुख आ जाएगा। कितना तारेगा कर्जा? कर्जा इतना जितने सर पे बाल। जब बाल गिणे जा ना तो कर्जा गिणेगा। वो आदमी आप तो मरया भाई, हमनै लेके मर गया रे। ए मेरी बेबे, कितना ए कर्जा हो, ये तेरे भाई की जिम्मेवारी सै, सारा कर्जा तारूंगा। मेरी बेबे नै जमा दुख नहीं पाण दूं। देखिए, कोए बोलै है बाहर तन्नै। बोलै है? हाँ। ठीक सै, तो मैं मिल के आऊं, देखूं बेबे कौन सै। हैं, और बाकी माड़ा मन ना करै। ठीक है, राजी राजी रहा करै। कति राजी हूँ। कौन सा भाई? नासू तो हो जाएंगी तेरे बरगा रे यार। हम आड़ै तन्नै राजी करण आ रहे हाँ, क्यूकर तू राजी हो जा, म्हारे पाप धु जा। और मन्नै के चाहिए है? आया के भी। हाँ, हाँ, ठीक सै भाई। हाँ, आ जाएंगे टाइम पे। अरे, बाद में जरूर चल लांगे भाई। ठीक सै, मैं एक काम जा आया हूँ। मामा। हाँ, संदीप। हाँ, न्यू कहूँ था, एक बार फोन दो ना, एक जगह फोन करना था, फोन कोनी मेरे पे। तो बेटा, न्यू माड़ा माड़ा मन क्यों करै सै? ताऊ बोल, फोन यो रहा, ले बात कर ले। अरे, एक काम और करिए, तन्नै रुपये दूंगा, तू नया फोन ले आइए तेरा न्यारा। और कै रुपया फोन आ जाए है? मामा, फोन तो कम से कम 20,000 का तो आवै है। तो फिर क्यों माड़ा मन करै सै? 20,000 रुपये ले जाइए, तेरे तै अच्छे थोड़े 20,000 रुपये। ये देख, है बावला, मैं डर रहा सै। अरे, तेरा मामा सूं मैं, हैं? और भाणजा मामा तै शर्माया नहीं करै सै। मामा। बता दिया कर, ना तेरी माँ बात बतावै, ना तू बतावै। अरे, अपणा घर सै बेटा, दूसरा कोनी। सही कहो मामा, कोई ना, दम दोगे उस दिन, उसे दिन ले आऊंगा फोन मैं तो। हाँ, लिया। अरे, इब तन्नै बात करनी है ना, तो यो मेरे ला फोन ले ले, ठीक सै ना? हाँ, ठीक सै। हाँ, अरे, मैं जा आया हूँ, थोड़ा काम है। हाँ, हाँ। हाँ, फिर मन्नै दे दिए, तू धर दिए इसनै बैठा के ना। ठीक सै। ठीक सै ना? हाँ, हाँ, ठीक। कर ले बात। हाँ, और बता दिया कर, न्यू डरया डरया रही जा सै। ना। शर्माया ना करै। हैं? ठीक सै मामा। हाँ, ठीक सै बेटा, जा आया हूँ मैं, काम है। हाँ, हाँ, जा आओ। तेरे तै भी के डरणा लागा था मामा, वो तो तू के खागा, टप गया के। कड़ तक खुल गया। ले मामा। बाहर आता है, ले तेरी सीन। ये ले, ये ले। ओहो, इसका तो चूरा हो गया। करता हूँ, एक काम करूँ, नई सिम ल्याके घाल दूँ। मामा तै भी नई सिम बरत, भाणजे के होंदे सरांदे, पुराणी चीजां में दुखी हो रहा है। यो काम तो पक्का होया। चोखा, ब्लैक लिस्ट में पड़ा तो है उसका, निकम्मी का। व्हाट्सएप पर और देख लूँ एक बार, कदे काढ दिया हो। दोनों जगह। चलो। सुनीता। हाँ भाभी। के हो गया? कुछ ना, बस वो फोन देखूं थी, मेरे धोरै फोन कोन्या, तो जी करी जा मैं भी देख ले, ले, चला ले। पर मन्ने इसका लॉक का ना बेरा ना। ले बावली, कोई बात कोनी, ले मेरे पै खुलवा लिया कर लॉक, ले मैं बता दूं तन्ने। ये 7580, चार अक्षर भर लिया कर, खुल गया लॉक। अच्छा। वो तो बेबे, वो तेरा भाई क्या करे, वो आईफोन रह गया, मेरा मुंह देख के खुला है, लॉक भी लाग रहा है। तू कहंदी हो तो मंगवा दूं तेरे खातर फोन दूसरा। ना, वो तो देख लियो, नहीं तो एक आधी बार आड़ै देख लिया करूँ, के जरूरत है? और वो आपकी मर्जी, हाँ, मंगवा के दो तो। ए ले, मैं मंगवा दूँ, मैं कह दूँ तेरे भाई ने कि तन्ने फोन लेके दे दे। और बता, तन्ने और भी किमें चाहिए? ना भाभी, किमें ना चाहिए, थम मिल गए बस, नू है, सब कुछ मिल गया हमने तो। नू है ना, सालू तो सै कोन्या इबे, उसते तो फोन पे, सही कह है, फोन पे बात करे कई दिन हो गए, फोन ए कोनी आंदा उसका। भाभी। और मैं मिलाऊं तो उसका कट जा है। तो वा ना चाहती होगी आप तै बात करणा, अर के बिजी होगी पढ़ाई में, इब इतनी दूर बेचारी बात करण थोड़ी जा रही है, पढ़ाई करण जा रही है, है ना? नहीं, ऐसा तो कोनी हो सकता, मेरे तै बात करण का उसका जी ना हो, तो सारी हाण तैयार बैठी रहा करती। जरूरी ना होता भाभी, ठीक है, अगर रोजाना ही जी करेगा, अगली का कोना करता जी। अरे एक बात बताओ ना, उस तै बात करके क्या करोगे जब मैं आपके धोरै बैठी रह, मेरे तै कर लियो जो बात करनी है, मैं भी तो आपकी ननद ए हूँ। ए, तू तो सै बहुत अच्छी तू भी, पर ना, इतनी अच्छी तो कोन्या, नहीं तो इतनी अच्छी होती तो आप अपने मन की बात बता देते। कदे सालू ने याद ना करते, मेरे आए पाछे नू देख लो कितनी बार होगी नाम लेती है ना, सालू, सालू। ए, इसी बात कोन्या कुछ भी, तू नू ही भड़क ले रही बिना बात की। ले, मैं तन्ने बता दिया करूँ सारी बात, ठीक सै? कदे फोन आओगा जब बात कर लूंगी उन गेल्या भी, ठीक सै के? नहीं तो तम नू बात करो नी, जब नू महसूस हो जाए कि हम बिराणे हाँ। देख, नू ही बात ना दिल पे ले रही तू। किमे कोनी सा। अच्छा चल छोड़, नू बता दे, कौन सा फोन मंगवाणा, नाम बता दे। कोई सा ही मंगवा दियो, मन्ने तो नामां का तो बेरा कोनी। आजकल जो आपना रील राल बनावै छोरी, तू भी बना लिया कर, म्हारी सालू तो घणी बनाया करती, मैं भी कई बार बनाया करती उसके गेल्या। फिर आ मंगवाए दो, फिर आपां दोनों बनाया करांगे। हद होगी इब तो, कितने दिन हो गए फोन ट्राई करते, कोई भी तो फोन ना उठा रहा घर में, ना ही तो फोन कर रहे, अर मैं करूँ तो मिल ना रहा। क्यूकर बेरा पाड़ूँ? मेरे धोरै तो किसी आसपास के पड़ोसी का भी नंबर कोन्या। टेंशन तो बढ़ती जा, पर कर के सकूँ उरे बैठी, तो रोज ट्राई करूँ। लेट हो हूँ, कॉलेज में भी जाणा है। आज शाम तक और वेट करूँ के बेरा फोन आ ही जा। हाँ बेबे। हाँ भाई। सामान के के मंगवा लिया? अरे सामान तो बस आज आ जाएगी। हाँ। और भाई बटेऊ का तो ल्या के धर दिया। अब वो सै ना संदीप, हाँ, हाँ। वो मेरा आर ला रहा है। के कह सै? न्यू कह सै माँ, मेरे मामा ने सारी चीज दे दी बेबे के ब्याह में। हाँ। एक मैं न्यू सोचूं हूँ, मेरी कमाई भी तो बढ़िया चल रही है। हाँ, हाँ। और मैं अपने पीस्यां में तै बेबे ने एक हार बनवा के देणा चाहूँ सूं सोने का। हाँ, तो और इब आ जाया है वा, बोले है ना, मेरी ओड़ तै हो जाएगा वो। अरे बेबे, उसकी ओड़ तै क्यों हो जाएगा? हार सुनार अपना जानकार है, हैं? उसकै दुआ देंगे, बता। हाँ, बस मैं न्यू कहूँ सूं, अक भाई, मन्ने तो देख सोने साने की चीजां का ज्ञान कोन्या, तो तन्ने एक बार लेके चलूंगी सुनार कै। पीसे धेले की चिंता ना कर, पीसे तो अपने आप दे देगा संदीप, हाँ। जोड़ रहा है वो पीसे। बेबे, छोरे के पीसे ना खराब ना करन दे, दो पीसे जोड़न दे, आगे काम आवैंगे, उसका भी ब्याह करणा सै, नू खर्चा करेगी तो फिर ब्याह क्यां तै करांगे? ना भाई, या बात तो तू ठीक कह है, छोरा दो पीसे जोड़ लेगा तो आगे उसके बाळकां के काम आ जाएंगे। पर है ना, उसका मन कर रहा था, मखा न्यू कहा करे, जब बाळक का मन हो ना देण का, तो नाटणा ना चाहिए। और फिर कौन सी मेरै लाख छोरी हैं, या एक बेटी है और यो एक बेटा है, दे लेगा अपनी बेबे ने। ए बेबे, इस बात ने छोड़ तू, हैं? और वो हार तो मैं दुआ ल्याऊंगा, हैं? तू चिंता ना करे। ठीक सै। और भाई। एक बात और है बेबे। हाँ। शालू धोरै फोन करूँ सूं, फोन ना मिलता, कई दिन हो गए। अरे भाई, शालू की ना बूझे रे, बीसियां फोन मिलवा लिए होंगे सुनीता धोरै, छोरी फोन नहीं ठा री। ना तो उसका न्यू बेरा पट रहा वा ठीक सै, ना उसका न्यू बेरा पट रहा वा कित सै। एक बात बताऊं भाई, छोरी बेशक तेरी है रे, जी तै प्यारी लागै है बेटी। देख बेबे, बेरा सै, फिर मन्नै भी घणी चिंता हो रही सै। हाँ, रोज बात करया करदी, हैं? अर इब बेरा कोनी के हो रहा सै, फोन खराब हो रहा सै, बेरा ए ना पाट्या नै के गड़बड़ हो रही सै। नहीं भाई, जब तक कह्या करें अक बेटी नै अपणी छाती तळै राखो, बेटी बाहर काढण की ना होंती। मैं तन्नै कहती अच्छी कोन लागूं, ना मन्नै न्यू जिकरा ना करे, ना तो मन्नै बेरा था इस बात का, कई दिन हो गए इस बात का बेरा। भाई, जब वा फोन नहीं करती अर फोन नहीं ठाती, चल म्हारा ना मिल लो, वा कर तो सकै है किते तै, और नंबर पर तो करती है। या बात भी ठीक कह सै तू। उसका नहीं मिलता, चाहे म्हारा नहीं मिलता, तो किसे का तो मिलेगा। और सारा दिन फोन बाजे हैं, उसका क्यों ना आता? के बताऊं, ये मेरे तो बात तो समझ में कोनी आ रही। भाई रे, हाँ? तेरी मेरी बात सै भाण भाइयां की, और दूसरा आदमी है ना, उस तै बताण की कोन्या। मन्नै शालू के तौर तरीके अच्छे कोन लागे भाई। ना तो बेटी घर तै बाहर जाया पाछै माँ बाप नै क्यूकर भूल जा रै। मन्नै ऐसा लागे है, अक छोरी नै कोई गलत कदम ना ठा लिया उड़ै जाके ना। हाँ बेबे, इसी बात तो कोनी। देख, बालकां नै इसे संस्कार थोड़ी दिए सैं। संस्कारां की बात ना करे भाई, आज जमाने तै देख तू, अरे गाम के गाम में कोन्या बकसते, जो भाण भाई हो हैं, वे ब्याह कर ले हैं, और वा तो दूसरे देश में। अरे हमने तो वा आंख्यां तै भी कोन दिखे। बेबे, बात तो ठीक सै, फिर अपणे बालक इसे कोनी ना, इसे विचार तो मन में ना ल्यावे, तो के कहण लाग रही सै? मैं जाए तो नहीं बोलूं थी भाई, इस बात की मारी नहीं बोलूं थी। अक मेरा भाई काली मानेगा, हेमलता चुप हो जा, जुबान का ताला ला ले, पर आज तन्नै जिकरा कर दिया ना, तो भाई मेरा मन पकड़या जा रहा है। मैं कांपी जाऊं छोरी धोरै, ए सुनीता करिए फोन, ए संदीप करिए फोन। सुनीता का फोन आओगा ना, जब भी सुनीता तो बार बार मैं कहूंगी, बेबे, तेरी बेबे धोरै फोन करके पूछिए, जब मिल जाए ना फोन तो मन्नै बताइए जरूर। तू न्यू बता दे। बेबे, मैं तो न्यू लागे सै दीपक तै बात करनी पड़ेगी, उसनै बेरा पाओगा किमी न किमी, हैं? भाई। वो ही राह घाट घाल लेगा। तन्नै मन्नै ज्ञान भी तो कोनी फोनां का। अरे ज्ञान तो ये देख। माँ, के बात है? सूं सा सा पो री घर नै, कड़ जा रहे सारे? अरे वा बहू है ना, वा बाड़िया में जा रही है। और? और तन्नै बेरा है, वो बाबू बैठक में तो ना लिकड़्या करे, और छोरे का पां घरां डटता ए कोन्या। तो कुण था? इनकी बुआ आ रही है, वा सै, बता मरती के कहेगा। माँ, किसी बात करे है, हम न्यारे हो गए की? और बातां छोड़ो। हार बनवा दिया है। हैं? सच्ची में? 1.25 लाख का बण्या है। सवा, इतना महंगा हार, के बात माँ? तेरे रुपये ना लागे, क्यों जी कढ़ण हो रहा तेरा? ओ भाई, इतनी टेंशन मत ना लेवा, तेरी बहू का भी टूम घल जाएंगी, ठीक सै, बराबर माँ, और बातां छोड़, तू इसकै कानी देखण लाग रही, मेरे कानी भी देख ले। तेरे कानी देखूं सूं, वो जो कर्जा तारण नै रुपये नहीं दिए थे, वो अरे वो मेरे धोरै धरे सैं, और उन आला के देख नै करवा दे बैंक में जमा। वे तो बैंक में जमा हो जाएंगे, तनख्वाह मेरे लिए भी बैंक में जमा हो सै, अपणा के खर्चा सै, पर न्यू सै माँ, ब्याह शादी आला हो जा ना। अरे ब्याह शादी भी हो जाएगी, डट जा, इतने आफड़े ना मारो बेटा, मैं कहूँ सीळा करके खा ल्यो, मुंह जल जाएगा। आफड़े तो न्यू कहूँ सूं मैं, ब्याह अड़े हो जा तो नहीं खर्चा हो जा, घरां तो अपणे लागेंगे। घरां जागा कौन, मेरा न्यू समझ में ना आती। देख, ब्याह होंदे घर ना चला। बाबू सै, वो अपणी आंटियां में सै, वो तो मतलब पर भी कोन मारे किते। वो तो अपणा है। छोरा सै बेहुदा सै। बेहुदा के, बेहुदा तो खैर कोनी, पर दिमाग कोनी। वो अपणी फंटियां में चाल रहा सै। तो फिर, अरे बात बहू की, बहू न्यू सोची जा सै, गरीब सै। तो हाँ, मैं सहारा ला दूं, सारे म्हारे पै तो सहारा लाण पै तुले रहे। देखे ना माँ, अपणा सिवाय किम्मे नहीं दिखदा। एक और चीज, मामा ने रुपये दिए थे 20,000। बोला, फोन 20,000 का लेके आया के? अरे, बावली सै तू। फ्री की तो सुई मिल जाए भाई, बढ़िया। या सासरे जाके ना बदल भाई। हाँ, हाँ। या कौन है? फिर ये मेरी तैयारी भी कर दे जाण की, ठीक है? आ सूट इन्नू को लेके जाऊं, कदे 10-15 देती हो। पूरा दूसर लेके जाऊंगी। हाँ, पूरा दूसर ले जाइए, बतेरे कर रखे हैं, अर्जुन ने कई सूट कर रखे हैं, और मन्ने भी बतेरे ले रखे हैं बहनी तै, और सांझ तक तेरा हार भी आ जाएगा, पैर के जागी ना, बड़ा चमाचम होगी। एक बार तो तेरी सासू का पाछा जागा लागेगा, यो के मामला पैर आई। न्यू होनी चाहिए ना। पैर के जाऊंगी जब उनका नू भी ना होगी माँ। सुनीता सुनीता दिखेगी फिर तो उड़े। कि बैठी किसका सा? मामा का बैठी है। बैठी कोनी, बेटी किसकी सै? मैं तो नू कहूँ माँ। इब सारे बैठे सो, सुन ले। अर बेबे, इब सुनीता सै ना, या ही अपनी छोरी सै। अर तू भी सुन ले भाई, हैं? अर भूल जाओ, उस छोरी ने तो है ना, नाक कटवा दी। बाबू, यो फैसला बहुत बड्डा हो जाया करे। नू देख लो, वा पढ़न खातर जा रही सै, अर फोन नहीं मिलता। अभी नू सोच लेंगे कि वो भाज गई। अरे। भाई, जब वा थारी होती ना, और थारी इज्जत के बारे में सोचे, तो इसा कुछ ना होता। घर क्या तो बात ना हो भाई। हाँ, अरे, वा तो फोन कर सके सै, अभी तो अपना तो कोनी मिला, चल मान ली। बुआ, तेरी बात मानू मैं, तेरी बात सारी साची सै, पर जी कोनी मानता ना म्हारा कि म्हारी छोरी इसा काम कर सके म्हारे गेली। है तेरी, जी न्यू मान जाएगा के, बाण का घा न्यू भर जाएगा के, न्यू बता दे तू। तो बुआ, घा भरण ने म्हारे धोरे कोई सबूत भी तो कोनी इस बात का, नू बताओ ना पे। तो भाई, आए, यो सबूत छोटा हो है। इस तै फालतू के सबूत होगा भाई? जो वा फोन ने नहीं करदी। 3 साल की बात हुई, 3 साल ही होए सै, मतलब 5-10 दिन ऊपर गए हैं, घणी बड़ी बात हुई। 3 साल में उसने कै बार फोन करे हैं भाई? फोन फान तो उठा के पढ़ाई। भाई, पढ़ाई भी जरूरी सै और परिवार भी जरूरी सै। ठीक है सै बेबे। खासकर बाप, उसने न्यू बेरा मेरा माँ कोन्या, हाँ। मेरा बाप ही है जो किमे है। और समझा के भेजी थी। हाँ। हैं, काग की ढाल। अक बेटी फोन करेगी रोज, हाँ, वीडियो कॉल करूंगी पापा। बात तो सुनो थम मेरी एक बार। हाँ। इतनी टेंशन क्यों लेने लग रहे हो? जब अगली ना लेती टेंशन है, जब उसने जरूरत कोनी के माँ बाप की, भाई भाभी की। टेंशन है। हमने इतना लाड प्यार दिया, पढ़ाई लिखाई है, विदेश में भेजी, उसका नतीजा यो मिला। अरे मैं बोला ने। अरे। भाण सै अपनी। इस तै बढ़िया तो सुनीता ही ठीक रहेगी। या तो घणी अच्छी। हैं? कम से कम कम पढ़ी है। इब तो आगे तो मेरी बेटी या सै, और सारे इसने मानोगे, हैं? और भूल जाओ उसने। वा तो अपने नाम की नू सोच ले, मर ली। भूली के न्यू हो जागी रे। के करां तो, के इलाज सै? ठीक सै बाबू। के करां? हैं? कौन बोल रहा है रे? शालू। शालू। के लेण आगी? हैं? हैं? शर्म नहीं आती तने? ये काला मुंह करवा के तू अड़ै के लेण आई है? बुआ, के बोले है? चल हट, डट जा। ले खड़ा। सही कहण लाग रही बुआ, तने के करया है? नाक कटा दी म्हारी। तेरे एक बार फोन मिला के नू पूछण जोगी कोनी, बाप मरा है, जीवै है, भाई जीवै है, मर गया। भाई, अपने गुलछर्रे क्यूकर उड़ाओगी? थारे तो फोन कर हाँ। तो। अरे मेरे मामा ने कितना खर्चा लगाया था तेरे तो। जान काढ दे इसकी। जी तो इसा करै मैं इसने फांसी टांग दूं, न काढ दे दीपक मेरे आंख्यां आगे तै। हाँ, तू आई के सै करण उरे, हैं? हो क्या रहा है इस घर में? रै तने तो काला मुंह करवा दिया, कदे फोन पे बात करी ना, इतना किसी की चिंता है कोनी। मन्ने ना करी बाबू फोन। हाँ। मन्ने ना करी। और? और के कहा है तू? मैंने बात ना करी, मैंने किमे बताया कोनी। कदे फोन मिलाया तने? फोन, मन्ने तो मिलाया। अरे, हजारों फोन मिला लिए, 3 साल में हजारों फोन है। सारे कुणबे ने फोन मिलाए, 20-20 फोन तो मन्ने धोरै बैठ के मिलवाए हैं तेरे। ठीक है, ले फोन। और तू इसमें नू देख, हर रोज की मेरी कितनी घंटी है, थारा कितना फोन आवड़ा। कितनी घंटी कोनी, तेरी घंटी हूँ ना आशिकां गेली, ठीक है? अरे लेकिन जा, जबान संभाल के बोल। जबान संभाल के। अरे तू मेरी बाण सै, जी तो कोनी करता तने बेबे कहूँ। ले, तू हो कौन है? मेरे घर में खड़ा होके मन्ने उल्टा बोल रहा है तू। अरे, तन्ने जी तो इसा करे, तेरी घेटी भींच दूं। अरे डट जा। रोया मेरा मामा। का फोन के देखो, मेरा देखो फोन, इनने तो बतेरे फोन कर रखे हैं। इब अगर किसी का नंबर ब्लैक लिस्ट में हो या किसी की सिम तोड़ दी गई हो, तो फोन कुकर आवेंगे? क्या का ब्लैक लिस्ट है, क्या की सिम तोड़ दी किसी ने? अरे मेरी सुन ले, किमे कोनी हो रहा। अरे बेटी, तेरा आगे हाथ जोड़ू और कह दे तेरे पायां में पगड़ी गेर दूं, मेरा काला मुंह करवा दिया तने, और चली जा तू उरे तै। बाबू, किसी बात या करे तू? पगड़ी ने बेटी का आगे ना गेरो, बाहण का आगे गेरियो। लो, या वीडियो देखो पहले। बाहण का आगे? तीनों माँ बेटा की है। हाँ? ये सै, थारा फोन की सिम तोड़नी है। ये है, इसका नंबर म्हारे फोन तै ब्लैक लिस्ट में गेरनी है। या है सुनीता, जिसने बार बार मेरा फोन अपना हाथ में रखा, फोन आंदे काट दिया। क्यों, झूठ है? जब तो भाभी, मैं नू सोचूं, समझ गया। मेरे घर के इतने क्यूकर बदल गए? अक ना मेरे तै बात कर रहे, ना हालचाल पूछ रहे। थारे घर के नू बदल गए ना, बाबू के रुपया में तो बेटी का ब्याह करवा लिया, बेटा आपका नौकरी लगा लिया, और थारा पत्ता काट के जिंदगी भर उरे फ्री के रोट पाड़न का इरादा था इस बुआ का। अरे भाई, हाँ। तेरी बेबे डिग्री लेके आई है, और तने नू बेरा है, एक एक दिन कुकर काट्या मैंने बिना परिवार उड़े, कोई मेरे ते हालचाल पूछणिया कोन था। तू बीमार है, आ रही है, इतनी दूर पड़ी है। अरे बाबू, तू मेरे में कमी काढे। ना लाडो, मन्ने इब सच्चाई का बेरा पाट्या, मन्ने सच्चाई का कोनी बेरा था। एक मिनट, हाँ बेबे, हैं? ये काम करे, हैं? अरे नागण, काला मुंह की, जिस थाली में खाया उसमें छेद करया। अरे कमीण, तन्ने मैं भाणजा समझ्या, तन्ने यो सिला दिया, हैं? उस दिन फोन तन्ने लिया था ना, तन्ने करी सै गड़बड़। बेबे, मेरा जी तो इसा लग गया सै, अर तन्ने खड़ी ने गाड दूं, और इसने भी। अरे, तमने के करया यो? बाबू, ये भाणजी भी है थारी माए, या प्रथा करवागी, इसने भी तो लो लपेट में। हाँ। और इसका भी मारो। तू भी। अरे, जिसा सांप उसे सपरोटिए, कती शर्म नहीं आई तने, हैं बेबे? बेबे, भली चाहो ना तो इस घर तै लिकड़ जा, नहीं ना इस छोरी का ब्याह भी मिटवाणा चाहूँ और इसकी नौकरी भी छुटाणा चाहूँ सूं मैं, लेकिन मैं थारा बरगा कमीण कोनी, हैं? फिर थारा में अर मेरा में फर्क के रहेगा? हैं? बोलना कोनी। गलती हो गई मेरी माँ पर। गलती? अरे इसी गलती होया करे सै? अरे मामा घर में रह के ने तम ये खाडे खोदो, कतई शर्म नहीं आई। बुआ, हमने तेरा के कसूर करया था? नू तो बता दे। भाई, किमे था ए कोन्या। नू सोची रात रात में साहूकार बन जावांगी। पर कत्ती तो जमाए। बुआ, मुंह करके मांग लेती, जे इसका बाप सै तो भाई तो थारा भी है, के थमने देण ने थोड़ी ना नाट जर। मखा खुद की बेटी ना होगी। और बुआ, नू बता तू, तन्ने अपने बालक दिख गए, हैं? मैं उड़े सात समुंदर पार पड़ी थी, मेरा किमे हो जाता फिर? खुद के बालक दिखे थे, मन्ने सोची तेरी बेटी के प्रति नफरत भर दूंगी तो तन्ने मेरी बेटी दिखेगी। अच्छा, यो भला काम करया। अरे एक बार मुंह तो काढ डाले, तेरा भाई तेरे खातर जान देण ने तैयार था, हैं? लेकिन यो दगा करया है ना, यो मन्ने बेबे कती अच्छा नहीं लाग्या। अर मैं इस तै पहली और किमे करूँ ना, मेरी आंख्यां के तै लिकड़ जाओ। ना मेरे तो किमे न किमे हो जाएगा। बाबू, इसे इसे रिश्तेदार जिन घरां में हो जा ना, जिद्दे छोरियां के ब्याह उम्र तै पहले करने पड़े हैं। ठीक है बेटी, इस ढाल की कलमोई हो ना, तो सत्यानाश कर दे सै। मामा, हमारी बात तो सुन लो। रे सुन रखी सै, के सुनी थारी? हैं? घणी सुनी, मन्ने तो बहुत घणी देर करी। बाबू, पाँ ठीक हो गया थारी बाहण का? पाँ? रे ये फंडन गा री सै, किमे कोनी रे इसका। लिकड़ जा, और आज तो तेरा भाई मर लिया सै, इस घर में पाँ नहीं टेक देगी। हैं? तू मेरे नाकै मर ली, और मैं तेरे नाकै। कितने किते कसूर अपना सै, आपां ने उनकी बात मानी, अर इस पर शक करया भी नहीं खामखा। इस तै बात करां, अर देख, कड़ै बुद्धि फिर रही थी। अरे मन्ने माफी मांग लेने दो रे। माँ। तन्ने लगे के माफ करेगा मामा? जिंदगी में पहली बार इसी बड्डी गलती करी है मन्ने। मैं चाहूँ तो न्यू थी, मखा मेरा टोटा धू जाएगा, पर न्यू के बेरा था। मन्ने तो अपने पायां तक कुल्हाड़ी मार ली, अपने पायां पै आपां। तेरी एकली की गलती थोड़ी ना, गलती तो हमारी दोनों की भी तो है। हम भी तेरे गैल थे, हमने नू ना बेरा था कि तेरे मामा का दिल बड़ा है, कर देगा माफ वो? कोनी करा माफ। गलती देख आपां ने के कर राखी, आपां उसकी बेटी ने दूर करां थे, उसने दूर कर दी थी, वा तो चोखा आगी। भाई, आज एक बाहण ने अपने सारे रिश्ते खत्म कर दिए रे पीहर तै। आज मैं खुद कहूँ, इसी बाहण ना हो ना जब बढ़िया है। माँ। अरे बाहण के नाम पर कलंक सूं रे मैं। अरे अपना इसा शरीफ भाई खो दिया मन्ने। संदीप, माँ ठीक कह है, मामा का दिल बहुत बड़ा, माफ कर देगा। बेबे। चल, एक बार। एक बार कोशिश कर लो रे। उस घर खातर, इस घर के बारणे बंद हो गए अपनी खातर। जिंदगी में भी, कदे मरे जीवे में भी ना पूछ सकां। और सारी सलाह मेरे तै मांगी उसने, मन्ने सारी गलत दे रे। खुद कहा करती, अक रुपया इसी चीज हो है जो रिश्ते नाते खत्म कर दिया करे, फिर भी आपां ने यो एक काम करया। खुद का फोन तो ब्लैक लिस्ट में नंबर गेर राख्या इनने, हाँ, फिर भी कोनी ध्यान दिया। अरे बेटा, आप ही तो अंधेरा में राख दिए, अपने सेती तो षड्यंत्र करया इनने, हैं? अपनी तो आंख्यां पट्टी बांध दी। बाबू, इतना टाइम हो गया था। अरे रुपये कोनी तेरे धोरै? मेरे धोरै कोना माँ, खत्म हो गए। दीपक धोरै ले ले। यो आ गया। क्या हो गया? कुछ ना भाई, रुपये चाहिए थे कुछ। इन्हें दिए भाई किमे पैसे, आंती हाण किमे फल फ्रूट लिया होगी। ले भाई, वो छोरे का खत्म हो रहा है सामान। कौन सा रुपये उड़ै अलमारी में धरे थे, उठे ठा ले जा तू। ठा क्यां नै ले जा, या तो हाथ लेगी। हाँ, मानना कोनी, या भी किसी बात है नहीं, मैं अपना आप लेण लागी, फिर नु कहोगे छोरी चौधरण बन गई। ना, ना, चौधरण बनने की जरूरत ना, तेरा भाई जिंदाबाद बैठा है, सही बात। ठीक सै। ये भाई चिंता करने की तन्ने कोई जरूरत कोनी, ठीक सै? अपना भाई धोरै मांग के ले जाया कर, पैसा दे ली। अरे कॉलेज में जा ना, कम तै कम 1000, 500 रुपये, 2000 रुपये धोरै होने चाहिए छोरी के। कद के चाहना पड़ जाए, कद जरूरत पड़ जाए आदमी ने। अरे दीपक, इतनी भी ना चढ़ावे, ठीक सै? 500 रुपये पुलड़ी बतेरी। माँ, क्या हुआ? 500 में किमे कोनी आंदा, 500 में आजकल। आज 2000 रुपये होने चाहिए। हाँ, तो ले जा। अरे, फल फ्रूट ले आइए, फल फ्रूट के तन्ने बेरा है? के बेरा है? 100 रुपये किलो तै नीचे कोई भी कोना। फिर तन्ने पीसे देण लाग रे, चोखा या तो नौकरी कोना करती ना यार, ल्यावा ना दांस भी करा। ए माँ, ठीक है। अरे, तेरे रखने चाहिए बालक ना धोरे। जा, तेरी भाभी भी ले ले जा। ठीक सै माँ। और के? 1000 और माड़ी टेम तै लिकड़ लिया करे। ठीक सै माँ। आराम तै जाके जमाए। बेटा। हाँ माँ। थोड़ा सा हाथ बूझ कर करया कर खर्चा, इतना ठीक कोना होता। मैं मानू हूँ तेरी लाडली कोडली बेबे है, पर इतना भी ना होना चाहिए। ए माँ, एक बात बता, मैं कॉलेज में जाया करता, ये तू मन्ने दिया करदी रुपये, बाबू दिया करता, आज बाबू कोन्या, तो मैं बाबू वाला फर्ज निभा लूं, मैं छोरी ने भी दे दूं। ठीक सै, वा तेरी बात ठीक सै, मैं मानू हूँ तेरी बात बेटा, फिर भी बेटा बेटी में थोड़ा सा रखना चाहिए माड़ा। माँ, फर्क है ना, नहीं रखना चाहिए। अरे माँ तो नहीं रख्या करे, तो बाबू रख लिया करे, आ तै रखे, फर्क देख ले माँ। अरे फर्क कोना रखती मैं। हाँ। मन्ने दुनिया का बेरा है बेटा, या दुनियादारी सै ना, या किसी भी कोना है। अरे माँ। ठीक है, अदब तै जो काम हो जाए ना, वो घणी किलकी मारण तै के फायदा है? तै होना है सारा काम, लाई आग लग गया, किते खर्चा हो जाए तो अच्छी बात है, आ छोरी ले जाए तो भी अच्छी बात है। कर ले, कर ले। हाँ, बिन काम लागी रही। कत्ती अपने बाप पर जा रहा है, जिसा खुला उसका हाथ था ना, उसने भी कदे हाथ नहीं बोच्या बैरी ने, और न्यू तू सै। किमे कोनी माँ, आज रुपया सै तो बरत लिया हाँ, और ना भरोसा कोनी किस दिन खत्म हो जाए रुपया, आ कद आप ही ने भी मांगने पड़ जाए रुपये। रुपया की तो न्यू है बेटा, टूम होई, धरती होई, गहना कह्या करे, ये होया करे आधी रात की। आदमी ने पैसा कम जोड़े, ये चीज जोड़ के गेर दे, के बेरा के मुसीबत पड़ जा, अली जली पड़ जा, तो इस टाइम पर ये चीज काम आ जावे। या बात तो ठीक कह माँ। हैं? तै न्यू करिए, टूम बनवा ली छोरी की, वो टूम बनवानी में मेरे दिमाग तै लिकड़ जाए, दो हाथ का गहना बनवा के धरना है छोरी का। दो हाथ का ब्याह करना तो चाहिए भी का। आरजू तै कह दूंगी मैं, वो अपने हिसाब तै आजकल की बहुआं ने फालतू बेरा है, उस तै कह दूंगी, वा जिसा भी पसंद करके आओगी ना, अपना कर आवेगी। मन्ने बेरा था माँ, तू म्हारे पे गेरेगी, हम ना तेरे ऊपर गेरना, वो बाहर है ना, तो म्हारे ऊपर ले। छोड़ दो मेरा गैला बेटा, छोड़ दो। ब्याह था हो रहा सै, बहू वाला हो रहा है, बड़का वाला हो रहा है, ये तो मन्ने जी लेण दो। मरी पंडा छुटेगा, ठीक सै ना? फिर मार दो। हाँ, न्यू करूँ मार दे, पूरा खून पीवां, सुई डाल तेरा। हाँ, सुई डाल, खून पी लियो। और बात सुन। हाँ। आरजू तै भी बेटा किमे दिवा ल्याइए थोड़ा बहुत, देख कई दिन हो गए उसने भी, जाडे का टेम सै, किमे एक आधा शाल जर्सी लेंती हो, फिर दिवा ल्याइए, ले जाइए एक दिन उसने भी ब्याणी। ले जाऊंगा माँ, फिलहाल तो मैं न्यू कह्या करे, बहू ने राजी राजी रखेगा ना बेटा, तो वा भी राजी राजी रहेगी। न्यू कह्या करे, अपना घर बार छोड़ के आवे है, तो म्हारे भरोसा आवे है, हैं? सही बात। और तू राजी राजी रखेगा ना, तो वो भाज भाज का काम करेगी, दगड़ दगड़। माँ, फिर भी न्यू भी लागी रह, के राजी रखना होता। अब बहू ने तो बोलो के रखना चाहिए, के राजी रखना चाहिए। और भाई, तेरी बात और गधे की लात। हेलो। हेलो। कित सै तू? सुबह का बाट देखण लाग रहा सूं माड़े। आ ली मैं तो, कई देर होगी, मैं तो 10-15 मिनट होगी, मैं तो मंदिर आगे खड़ी हूँ। मंदिर आगे सै के? मैं यार कॉलेज आगे खड़ा हूँ यार, मन्ने 1-1.5 घंटा हो गया। बता। मन्ने मांग के तो यो फोन लिया है किसे पे, मैं भाई एक बार फोन करने दे। क्यों, आपका फोन कित गया? मेरा फोन कल बाइक पर के पड़ के फूट गया। फिर उसने ठीक करवा लेने दे। ठीक, जमा चूरा हो गया, वो रही हुई उसके ऊपर तै गाड़ी उतर गई एक। हाँ, असल में चीज संभाल के तो राखनी आंदी नहीं। हाँ, एक तेरे लेक्चर सुनूं मैं। चल ठीक सै, आ जाओ फिर, मैं मंदिर आगे खड़ी हूँ। हाँ, तो आऊँ सूं मैं 5 मिनट में। ठीक है। 10:30 हो गए, इब तक आया ही ना है। अर न्यू कहा मैं आ लिया, बेरा नी कित रह गया। असल में बुद्धि तो सही कोना अगला, ऊपर तै फोन और फोड़ दिया, संभाल के रखा ना जांदा। चलो, आ तो गया। या मिल तो गई या खड़ी। बड़ा तावला आया, 1 घंटा हो गया मन्ने खड़ी नै आड़े। 1 घंटा कित हो गया? तेरा फोन कर दी था, आण लाग रहा था मैं। कॉलेज आगे खड़े मन्ने 1 घंटा हो गया। आपकी गलती दाबण खातर मेरी गलती काढे है के तू? तन्ने बेरा कोनी के रोज गाड़ी मांगण के चक्कर में लेट हो जाऊं यार। फिर खुद की ले लो ना गाड़ी, रोज रोज मांगे के पार पड़े है, इतना कमान लाग रे रे। गाड़ी भी लेंगे, ये भी ब्याह तो जान दे, ठीक? पहला फोन ठीक करवा ले, गाड़ी पाछे ली जागी। ठीक करा लूं, किमे रपिये हो जिब ना, किमे रपिये हो सै, उनके किमे लत्ते लिया हूँ, गाड़ी में तेल गिरवा दूँ यार। एक महीना लत्ते ना लियोगे ना तो पेट कोना फूटे, फोन जरूरी है पहले। तन्ने तो कह दी, पेट कोन फूटे, फिर मेरे पे ब्योंत किसा है, तेरे पे ब्योंत ठाडा है। तू देख ले, 500 रुपये तो रोज का गाड़ी का किराया हो जाए है, तन्ने खुद ने बेरा होना चाहिए इस बात का। और मैं इतना खर्चा कड़ तै पाड़ूं? चल ठीक सै, तू चिंता ना करे, फोन मैं दिवा दूंगी, माँ पर रुपये मांग लूंगी। पक्का बता दे, दिवा देगी ना? पक्का कहने लाग रही, फिर दिवा दूंगी। चल ठीक सै तो। कदे झूठी बात कही भी है मन्ने? जो चीज मांगी वा मिली कोनी आज तक। चलांगे, बैठ। ठीक सै, चलो। लॉक कर रखी है, खोल। ले, खुल गई, मेरी कोनी खुली। 10:30 हो गया आज तो। और लेट हो गए कसूते। आज मैं भी 10-5 मिनट लेट निकली हूँ घर तै। बेरा था मन्नै तो लेट चालण की तो तेरी आदत सै शुरू तै। चल ध्यान, मोमोज खुआ के लाइयो मन्नै। हाँ, चाल, इब खुआए मोमोज। चलो। आजा, चल। ये भी फोन ना संभाल के रख लियो। फोन फान नै तो मैं संभाल के रख के, एक हफ्ता हो गया फोन ना ल्याए, इब तो ही फुट्या हो तो इब फुट्टे, संभाल के राखियो। भरोसा कोना। अरे मैं तेरे तै न्यू कहूँ था, वो काम करया के जो मन्नै तेरे तै कही थी? कौन सा? कौन सा? तू जिब्बे बोल के खड़ी हो जा, कौन सा? तेरे तो जमा ए ध्यान में रह कोनी बात। हाँ, तो ये बताओ, कौन सी बात कहो थे? बात कौन सी? तन्नै बेरा सारा कि कौन सी कहना चाहूँ मैं। ब्याह की पूछूं सूं, तेरे करी के घरक्यां तै बात ब्याह की? इब्बे तो कोनी करी है बात, पर मैं माँ तै कर लूंगी बात। कद करेगी तू? कै दिन तो हो गया आपां नै बाट देखदे देखदे, फिर तेरे घर के तन्नै किते और ब्याह देंगे। मैं आड़ै बैठा रहूंगा। कोनी चला रखी, ठीक है, शांति भी करया करो। न्यू थोड़ी ना कि एकदम जाके कह दूं माँ तै। तो फिर भाई तै भी बात करनी पड़ेगी, माँ तै भी बात करूंगी, भाभी भी है। सारां तै पूछदी रहिए, अर मेरी बेबे मन्नै किते और ब्याह देगी। रोज रिश्ते देखदी हांडै, रोज डेली का काम हो रहा है, अर रोज की रोज भाई ब्याह करवा ले, ब्याह करवा ले। फिर मैं भी, मखा बेबे रुक जा, रुक जा। के बताऊं कि वो छोरी नै घरक्यां तै कोनी पूछी है। तू बताओगी तन्नै मैं भी ना बता पाऊंगा। अच्छा, न्यू ही कर लेगी और किते ब्याह? मैं न्यू ही पागल हो रही हूँ? आज तो कह दी है या बात, आइंदा नहीं आनी चाहिए या बात मुंह पे। मैं पागल थोड़ी ना हूँ जो इतना खर्चा करण लाग रही, प्यार करूँ हूँ तेरे तै। यार, प्यार तो मैं भी करूँ हूँ, अर खर्चा के मैं करदा कोनी, जितना कमाऊँ सूं वो ही खर्च कर द्यूँ सूं ना। मैं भी तेरे भाई की ढाळ आज बड़ा आदमी बण्या पांदा, ठीक है? अर मैं के इस तरह कहण लाग रही, जणा मैं तो प्यार करदा ए कोनी। मन्नै भी कितने दिन हो गए तेरी बाट देखदे देखदे कि तू घरक्यां तै बात कर ले, कर ले, अर फिर मैं भी कर लूँ। अर अपणा दोनों ब्याह हो जाएगा तो बढ़िया ढाळ मेरा धंधा सेट हो जाएगा, दोनों मौज में रहवांगे। फिर मैं भी तो न्यू ही चाहूँ हूँ, अक ले मैं बात कर लूँ तावली सी। फिर तू करदी तो कोनी। तावला ना खाया करें और शांति तै रहा करें। ये बेरा ना क्यूकर छो में तड़के पहली लड़ाई करने बुलाई थी, मतलब। लड़ाई करने कोनी यार, जो बात सै वे करनी चाहिए, ठीक है? चल ठीक सै, मैं आज करूंगी माँ तै बात, ठीक सै। मन्नै किते और ब्याह देगी मेरी बेबे, फिर देखी जाएगी बात। हाँ, न्यू ही ब्याह देगी। ये बार बार है ना ब्याह, दूसरी ब्याह कर दूंगा, दूसरी जगह ब्याह कर दूंगा, बकवास मत करया करो। कर ले ना जितनी जल्दी हो सके तो घरक्यां तै बात, अपना सारा काम सही हो जाएगा फिर। इस तरह का जान तो किते भाज के जावां। हाँ। भाजण वाली बात। जब हम दोनों एक दूसरे से प्यार करने लाग रहे, दोनों की सहमति बिना क्यूकर कर देंगी दूसरी जगह ब्याह? सहमति कोनी, घरक्यां की सहमति जरूरी है पागल। घरक्यां की सहमति बिना किमे कोनी। भाग के ब्याह करण तै नाम लिकड़्या करे। तेरे घरक्यां की बेइज्जती, मेरे घरक्यां की बेइज्जती, अर सुथरी ढाळ मना के फिर ब्याह करांगे। फिर मैं कद कहूँ? मैं भी तो मना के कहूंगी, माँ बाप तै कहण लाग रही, मैं घर ना बात करूंगी, न्यू ही थोड़ी ना कर लूंगी। चल ठीक सै तो कर। अरे इस फोन नै नहीं संभाल के रखना, कदे फेर फोड़ द्यो। रुपये 30,000 लग रहे हैं इस पे, और बेरा है एक महीने की मन्नै कॉलेज की फीस भी कोना भरी। चल ठीक, इन बातां नै छोड़, किमे खाणा पीणा सै के नहीं तन्नै? के ऑर्डर करूं? रहण दे, मेरा कोनी जी करदा खाण पीण नै। इब तक देख वेटर भी ना आया है। चल। वेटर तो न्यू कोनी आया, आपां दोनों बात करण लाग रहे थे। चल मैं कहूँ किमे तो, कॉफी तो पी लिए। ना, कुछ ना खाऊं, बस मैं इब कॉलेज में लेट हो जाऊंगी, मैं जाऊँ एक बार। चल, चल, मैं तन्नै कॉलेज में छोड़ दूँ तो। चलो। आ जा। माँ। ए। लो। ए बेबे, तू तो कोनी लेती? ना, थारी थारी बनाई मन्नै तो। क्यां तै, पी ले है। बस। ले लिया कप, जा, ले घाल दूंगी आधी। ना, सबेर तै दो बे पी ली मन्नै, थम पी लो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। के नाम है, इस महीना में जो राशन आया है ना, हाँ। माँ, वो मन्नै लागे थोड़ा पड़ेगा, क्योंकि खेतां में भी तो इतना जा है, इतने वो लगा राखे मजदूर, उनका खाणा पीणा भी जा है, तो थम ही उन्हां कह दियो कि आन तै है ना और ले आऊंगी, मैं लिस्ट बना दूंगी। बेबे, बताऊं के है, इतना ए तो घर में लागे सै, इतना ए उनका जा सै। तू न्यू करया कर, थोड़ा चोखा लिया दिया कर, एक कबा आ जावे। इब न्यू तो सै कोना, रोज रोज बैणी कुण जागा, हैं? और दीपक नै कह के ना, और मंगवा लिया कर बेटी, कट्ठा ही मंगवा लिया कर, कट्ठे में बरकत भी होवे है। कट्ठा तो मंगवा लूँ माँ, फिर इब तू न्यू बता, न्यू ने एक टाइम तो चावल चाहिए है, दाल चावल ये दो चीज तो लागणी लागणी है। लागणी है, लागणी है। और फिर चाय बने। एक काम और कर दिए, तू न्यू कर, अक अपणे दीपक नै ले जा, और दीपक भी जिक्रा कर रहा था इस बात का, अक टूम टाम बनवा ले माँ एक आधी। हाँ, और हाँ। पैसे धरे हैं बेटी, फिर वो न्यू किते बरते जाएंगे, न्यू है आडे दिन काम आ जाएंगे। अपणे दो चार टूम इस छोरी की बनवा के धरवा दे, और जो तेरे वो टूट रही है ना पजे पजाब, उननै ठीक करवा ल्या, और एक आधा किमे लत्ता चावल लिया, एक दिन चले जाओ दोनों जने। फिर माँ, इबे के आपां सुनीता का रिश्ता थोड़ी कर दिया, रिश्ता करांगे जी, बनवा देंगे। रिश्ता हो ही जागा, टूम छल्ली तो बनवा के धर ल्यां, एकदम तो सारा बोझ ना पड़ेगा छोरे पे, थोड़ा थोड़ा करके नै इब जोड़ांगे जब होगा, इब के उसका ढाल लागेगी, ब्याहण जोगी तो होए रही है इब वा। ठीक सै, तो दो चार चीज आज मैं एक काम करूँ, चली जाऊँ गेल्या ए। हाँ, जा, और अपनी खातर भी ले आइए किमे, कदे न्यू कह दे ना। बतेरा सोना चढ़ रहा है, मन्ने इबे कोनी चाहिए, पहले सुनीता ने ठा द्यां, पाछे देखांगे। चल ठीक सै, तो न्यू कर लिए। और दीपक के धोरै भी बेटी जूते जाते ना रह रहे, उसने भी दिवा ल्याइए। अच्छा, सारा संभाल राख्या कर थोड़ी ही, इब सारी जिम्मेवारी तेरे पे है, मेरा तो गैला छोड़ दे दो तुम। माँ, थम बैठे हो ना, इतना ना तो मैं जिम्मेदारी न्यू तो वो कह सै, माँ इतना तू बैठी सै, इतना न्यू खून पीवांगे, और न्यू तू कह सै, तू बैठी सै, इतना न्यू करांगे। हाँ, तो थम बताओ, बात साची कोनी? जब घर में माँ बाप होया करे जी, बालकां ने टेंशन कोनी होंदी माँ। वा बात तेरी ठीक सै आरजू, फिर भी बेटी जिम्मेवारी समझेगी ना, जब जाके जिम्मेवारी ले जाएगी। इब तक खर ले तेरा वो छोरा छोटा है, कल ना वो बड्डा होगा, तो सारी चीजां ने देख बरत सासू बनेगी तू भी। इबे कोन्या बनूं, इबे मेरी सासू जीवे है, इबे जिम्मेदारी ना ल्यूं मैं। अच्छा, ठीक सै। हाँ, और थारा किमे लेना है? ना, मेरा किमे ना लेना, मैं तो, मेरे तो पहले ही पड़े हांडे हैं। और रोटी टूका टेम पे खा लिया कर दे, बीमार हो रही है तू, और डॉक्टर के भी दिखा आई आंती हाण। माँ, ये तो ठंड की वजह से खांसी जुकाम ना जांदा। ए बेटी, अरे यो ब्याह तो न्यू ही चालेगा, मन्ने बेरा है। चल ठीक सै, तो तू ओ करण बोल्या, तू ओ देखण जोगी थी, तू ओ काका कह बैठी, ब्याह में तू ओ देखण जोगी सै, तू ओ खाट लेके बैठ जाइए, फिर मैं जय राम जी की मेरी गेल्या तो। किमे हो जाओ, खाट कोना पकड़ो। हाँ, पदम जीवे है इबे, सुए लगवा आऊंगी। ठीक सै। हाँ। ओ पदम तो दर्द घणा करे बेबे, मेरा तो सुजा के गेर दिया उसने कत्ती जमा। हाँ, इनके तो इतने जा रहे हैं रुपये। भाभी, के हिसाब किताब जोड़न लाग रही हो? किमे ना जीजी, वो माँ कहती एक बार सुनार के जाना है, तो रुपये देखो। सुनार का के करन जाओगे? कुछ ना, बस टूम टाम लेण जावां थे थारी। फिर थारे धोरै तो बतेरी टूम है। मेरी नहीं, थारी लेण जावां। ओहो, मेरी। माँ का कहना यो है जीजी कि छोरी की टूम पहले बनवा बनवा के धर लो, आगे काम आवेंगी। ठीक सै भाभी, मैं और हम ना चाहते काल ने कोई नू कह के एक छोरी थी और उसका थोड़ा सोना घाल्या या भाई किसी चीज में कमी बेशी रही हो। हाँ, ठीक सै, वो तो मैं मांग के भी ले जाऊंगी। ठीक सै, टाइम ताण दियो। अच्छा, के कहो थे, बताओ। वो मैं नू कहूँ थी, मन्ने कुछ रुपयां की जरूरत थी। रुपये? क्या खातर? 20-25 हजार की जरूरत थी। वो मेरी सहेली की वो है, जन्मदिन है, पार्टी रख रखी उनने, तो मैं सोची उनकी नू ड्रेस भी लेके जानी है और अपने भी कपड़े लत्ते लेके आऊंगी, तो खर्चा थोड़ा सा ज्यादा हो जाएगा। माँ पे मांगूंगी ना, नू कह देगी 20-20 हजार रुपया खर्चा करा है, दे का सामान जा हवा। हाँ, हाँ, बेरा है, माँ तो दे कोन्या, और भाई भाभी नाटै कोन्या। क्यों? हाँ। दे। माँ का जिक्रा ना करियो, ठीक सै? लो। बस दे, ले दियो, ले दोगे के? बचाएंगे। हमने 20 की कही है, ये 30 है। 10 हाँ, फिर तो काम चल जाएगा, कोई बात क्यों नहीं। पाछे फिर मन्ने हिसाब में लिखने पड़ेंगे, थारा भाई तो हिसाब मांगे कोन जीजी, माँ ती तो देना पड़े है ना। ठीक सै, इतने इनके मत बताइए ना माँ ने, फिर दोबारा मांगूंगी ना, फिर नाट जा है। अच्छा, ठीक सै। क्योंकि कॉलेज की फीस भी तो भरनी है इनने मत बने। ठीक सै भाभी, मैं कर लूँ कुछ काम इतना। बावली थी देख, माँ पे विश्वास कोनी, भावज पे इतना विश्वास है। सगी माँ होंदे सरांदे रुपये ना मांगे और मेरे पे रुपये मांगे। छोरी भी बावली है कती। बेबे, के खिचड़ी सी चढ़ा रखी तने? खिचड़ी ए सै, हाँ, खिचड़ी सी कोनी। अच्छा, ठीक सै, बना ले, तावली भूख सी भी लाग रही है। नू ता, भाभी के घर के माने के ना माने? बात करेगी जी मानेंगे ना, बातें ना कर दी। बेरा ना के करड़ा काम करा के उन्हें तो, मैं तो रोज कह लूँ हूँ, रोज टोक लूँ उसने, बात कर ले, बात कर ले। मैं कै दिन लगाओगी? मन्ने तो नू भी डरा दी, मैं कहा, मेरी बेबे ना किते और ब्याह देगी मन्ने, जल्दी ब्याह तो कर ले। ब्याह ना बात करेगी तो? ब्याह तो की मन्ने बेरा है, फिर मैं तो उससे तो ब्याह करूंगा ना। बेरा कोन बेबे तने उसका ब्योंत का। अब घर के ना मानेगी तो? नू क्यूकर ना मानेगी, मन्ने फंसा इस तरह राखी सै वा। मानना ही मानना है, मेरे तै के प्यार ना करदी वा, कसूता प्यार करे है, ठीक है। कितने एक दिन का है यो प्यार? कितने एक दिन का? बेरा कोनी। मैं ब्याह करूंगा तो उससे तो करूंगा। लगेगा ना प्यार का तो। अरे तो मैं बता दी, ब्याह करूंगा तो मैं उससे तो करूंगा, और वा भी मेरे तै करेगी और किससे तो कोनी करे। देखांगे, करेगी ना, मैं और कोई देखूंगी, पूछ लिए उसने। ना बेबे, और तो क्यों देखे, मैं इससे तो करूँगा, पहले इससे तो बात करके देख ना, पाछे देखांगे और तो। बना ले तावली यार, एक आधी रोटी पो दे तो ठीक हो जाए। सारी हाण तीनों टाइम खिचड़ी खिचड़ी, ना तलाशी मांग के ल्याओ तू ताई हर कंत। कोई ढंग का छोरा पा जा ना, तो इसने भी गेड़ा में दे दूँ। न्यू है बेटी के घरां बैठाने की चीज हो है। माँ, माए। हाँ। बहुत जाडा हो रहा है। बहुत जाडा हो रहा है, सोड़ लेके लोट जा। जाड्डा हो रहा है तो। रोटी खा ली माँ? कड़ै खा ली रोटी। क्यों, बनाई ना है? चाह बना दी तेरी भाभी नै। फेर तन्नै बेरा चाह पिया पाछै भूख मर जा। मन्नै बेरा माँ, रोटी ना खाण के चक्करां में तो तू चाह पी जा है। चाह भूख ना मारै माँ, टेम तै रोटी पाणी खा लिया कर। बात ही साची करै है। गाजरां का रायता हो अर ताती ताती रोटी हो, आच्छी मिर्च की लसण गेर कै नै, कसूता ए जी कर रहा है। फिर तू क्यां नै खाई माँ, मैं बना दूंगी और चटनी भी रगड़ लूंगी। ए, बनाण नै तो मेरै बहू नहीं सै के, वा बना देगी, बता। तू बणावैगी जब मैं रोटी खा लिया कदे तो छोरी का हाथ के भी खा लिया कदे। हाँ तो बना दिया करे, करया कर किमे थोड़े दिन की, फिर चली जाऊंगी सासरै, फिर तो बहू के हाथ के खाणे हैं। ले भाई, नसीब में फिर तन्नै छोरी का हाथ की रोटी है, या तो जणू तो तैयारी ए कर रही सै। आज जा रहा सै दीपक देखण। देखो क्यूकर के सल्ला गल्ला का। भाई रिश्ता देखण जा रहा है? हाँ। माँ, क्यां खातर भेज्या है? रिश्ता तो मैं खुद नै देख लेंदी, मेरी जिंदगी के फैसले हैं, मैं खुद ले सकूं हूँ। भाई नै उल्टा बुला ले। अच्छा, तन्नै कह दी अर मन्नै बुला लिया। तू इतनी बड्डी होगी के अक तू अपनी जिंदगी के फैसले अपने आप लेगी? भाई है तेरा, उसके सपने सैं अपनी बाहण नै ब्याहण के, ठीक सै, अपने हिसाब तै देखेगा। म्हारा तो तेरा बाप जाए पाछै वो है जो किमे सै, ठीक है, तेरा बाबू कोन्या, ठीक है, इब तो जो किमे सै मेरा यो ए सै, आगे पाछै। फिर माँ, भाई के सपने हैं ना, तो जिंदगी मेरी भी है, ठीक है। इब्बे बुला ले भाई नै, मन्नै कोनी बेरा, मैं करूँ फोन। ए छोरी रहण दे, के बेरा कित बैठा होगा वो। किते कोना बैठा माँ। हेलो। हेलो। हाँ भाई। हाँ। तावळा घर नै आ जा तू। घर नै आ जा। बेबे, मैं किते काम जा रहा सूं और थोड़ी देर में आऊंगा। हाँ, बेरा मन्नै भाई, तू जो काम जा रहा है, तू बस तावळा सा घर नै आ जा, मन्नै तेरे तै बहुत जरूरी बात करनी है। तो माँ तै कर ले बात, जो बात करनी तन्नै। भाई, मन्नै थारे सारयां तै बात करनी है, बस तू है ना तावळा करके घर नै आ जा। ठीक सै तो, आऊँ मैं आधे घंटे में। ठीक सै भाई। छोरी। माँ, इतनी तो समझदार हो रही हूँ मैं, ठीक है, अपने खुद के फैसले तो खुद ले सकूँ हूँ मैं। घणी समझदार होगी बेटी, माँ बाप की इज्जत नै कोनी जानती, घणी समझदार होगी। इतना समझदारपणा ठीक ना होता। इसी कोई बात कोनी माँ, मैं थारी इज्जत रखूँ, जब तो मैं थारे तै बात करूँ हूँ। के इज्जत राखी तन्नै? वो छोरे के सपने नै तो चकनाचूर लाग रही है करण तू। माँ, मन्नै के कर दिया? वो दसां धोरै तै हाँ भर कै नै वो छोरा देखण गया है, के मुंह रह जाएगा उसका? और जो उड़ै बैठा होगा तो? फिर माँ, मेरे तै के तमने पूछी है के? सारे फैसले तम खुद ही लेण लाग रहे हो। मेरे तै बिना ही पूछे वो रिश्ता देखण भी चला गया। अच्छा, तू फैसले लेगी, जब हम तेरे फैसले नै मानांगे? शरमा ले किमे थोड़ी बहुत, तेरे बच रही हो तो। माँ, मन्नै इसी कोई काम कोनी करा शरमाण नै, ठीक सै? शर्म तो तमने भी आणी चाहिए, कम से कम मेरे तै पूछ तो लिया करो। तेरी भाभी नै देख कै आए, उस तै बूझी थी, हैं? फिर भाई तै तो पूछी थी। मैं इस ढूंढ में आई, मैं बूझ कै आई थी। ठीक सै भाई, घर क्यां नै रिश्ता कर दिया, ब्याही थ्याही अपणा आगे। फिर वो टाइम दूसरा था माँ, ठीक है, यो टाइम दूसरा है इब। तेरा तो मैं मेरे फैसले खुद लेऊंगी, ठीक है? मेरे तै बिना बूझे मैं सारे, सारे सै ना, मूड की इसी तिसी कर दी तन्नै तो। सच्ची बताऊं बात, मन्नै ना बेरा था तू न्यू करेगी। तो मेरी बात समझ, ठीक है? और जो मन्नै, मेरी पसंद भी गलत कोन्या, और तू कहो ना तो मैं उस छोरे की फोटो दिखा दूँ, मेरे साथ में पढ़ा है कॉलेज में, अच्छे घर का है, गाड़ी घोड़ा सब कुछ है, क्यां ही चीज की कमी कोना उड़ै। एक बार देख तो ले माँ, देखण में के जा है। ठीक सै, आ लेण दे दीपक नै, कर लेंगे बात। माँ, अगला गाम में बड़ लिया जमा, चाणचक फोन करया है, के काम हो गया था इसा? बेरा कोन्या, इनकी दोनों की बाहर ऐसा वैसी हो रही थी, आवाज आवै थी, बस समझ में ना आई किमे मेरे। किमे बात थी, हैंडल कर ले रे माँ, मैं क्यों बुलाया? भाई, एकली हैंडल करनी होती ना तो मैं इतनी कर ल्यूं है, ठीक है? या तेरी बेबे, ठीक है, भाई नै कह दे, मेरा रिश्ता नहीं देखेगा। बावली हो रही सै के, के बोलण लाग रही सै सुनीता? अर इतना बढ़िया परिवार मिल्या है, अर टोहया तै भी कोनी पावै। अपणा आप देख रही सै। अपणा आप देख रही। न्यू कह सै, मेरी गेल्या पढ़ै सै वो छोरा, सब क्यां की मौज है, क्यां की कमी कोन्या। भाई शरीफ है कति। कित का है? भाभी, दिनोद का है वो छोरा। दिनोद का? तो सुनीता, कम तै कम पहले म्हारे तै बताणी चाहिए तन्नै, ये बात सै, तेरे छोरा पसंद सै कोई, है? तो फिर एकदम में बतावै है। फिर भाई बता दे। बेटी, हो तै क्यों ना गया? ठीक है, ये भी इसकी पसंद चाल लगी के? तो माँ, तू एक बात बता, इसने के कोई गलत कदम उठाया? कोनी उठाया ना। इसने तो अपणे ती बता दी जो जो बात थी। इब तू नू बता, मान ले तेरा बेटा रिश्ता पक्का कर आंदा, सब क्यां की हामी भर आंदा, अर फिर या गैल तै गलत कदम ठा जा नै, उड़ै बेइज्जती थी, उड़ै जाके बदनामी थी। अगर बाळक का मन में कोई बात है तो उसने माँ बाप का आगे खोल के रखी तो अच्छी बात सै। फिर भी बेटी, अच्छा ना लाग्या करता। किमे कोनी होंदा माँ, आजकल के बाळक इतने बावळे कोनी होया करै, उन्हें बेरा रह है, अब उनकी जिंदगी है, के करणा है, के नहीं करणा है। या बात तो ठीक है माया, बाळक इसकी जिंदगी सै, हर एक की जिंदगी में यो फैसला इसका अहम सै। अर आप ही बिना बात के और किते रिश्ता कर दिया। हंसा दे रहा सै इसने, ठीक सै, और तू हंसा दे दे भाई। फिर माँ, तम जाके देख लियो ना, छोरे ते भी मिल लियो, उसकी एक बेबे भी। भाई ने फोटो तो दिखा दियो, किसा है, हम भी देख लेवां। और फिर माँ, एक बात बता, ये सुनीता कोई नू तो सै कोन्या अक भोली बावली है, अपना अच्छा बुरा तो जाणे है। अरे आप अपनी मर्जी ते इसने ब्याह देंगे, जिंदगी भर खुश कोनी रह या। चल ठीक सै भाई, जो तू छोरा तो ठीक लागे माँ, सुथरा सै। हाँ, लांबा ठाडा है ना? हाँ। एक फोटुआं में और किमे होया करे, ऊं और किमे होया करे अपना। तेरी बेटी पे तो विश्वास हो गया ना? विश्वास तो, रहना तो तन्ने ही है, हमने के उसकी गैल्यां रहना है। फिर जब भी कहूँ माँ, न्यू है भाई, खानदानी बालक हो तो उसकी के होड़ हो है। माँ, इसने देख राख्या सै तो ठीक सै। अर आप ही ने के देखना लागत था, इब तो इन्हें पसंद ही कर लिया, इन्हें घर परिवार भी देख राख्या बाबा, फिर तो कौन कौन सै घर में इसका? उसका बेबे, बेबे है बस, माँ बाप कोना भाई। कोई बात नहीं, तो कोई बात नहीं, गरीब सै तो फिर तो। माँ, वो भी एक पाण का भाई है। माँ, ठीक सै भाई, जो ना टेंशन ना ले। टेंशन तो के है दीपक, कोई बात नहीं। था भाई, तेरा सिर पर का वाए बात सै, बोझ उतरा था, और अपना सुथरी तरियां ब्याह हुआ है, अपनी बेबे ने अपनी पसंद ते ब्याह हुआ है, तो और भी चार चांद लग गए हैं। इब भी सुण ढाले ब्यावांगे। हाँ। आप नू ना सोचो, अगर वो मनपसंद ब्याह करे तो हम अपनी तरफ ते कोई कमी छोड़ांगे, इसा किमे कोनी होगा। कमी तो के होती यार जी। फिर मान जा ना माँ, क्यां तै मुंह बना रही? मान रही हूँ, जब जड़ै मेरा बेटा राजी उड़ै मैं राजी। फिर भाई राजी है, देख, भाई भाभी राजी रहे यार, तू मुंह फुलाई बैठी है। भाई, कितना मुंह फुला। इसी बात हो ना कदे, पहला बतानी चाहिए बड्डा ते। बस मन्ने बस भाई, या मेरी गलती होगी, मन्ने बस बताऊं ही थी माँ ते माँ। इब एक बात बता भाई, छोटी सी बात करे, इब या पढ़ण जा है, या ये बात हमने कोई और बतावे, अक वा तो न्यू मिल सै, न्यू करे सै, उसमें हमारी बेइज्जती कोनी होवे। या ये बात हमने या पहले आके बता दे, तो उस बात के हम 100 बात बता कर अगले ने कवांगे। तो या ये समझाऊं मैं। आज तक नहीं बताई ना किसी ने भी। मैं सीधी कॉलेज में जाऊँ और कॉलेज ते सीधी घर ने आऊँ, इसी कोई बात कोना। चलो कोई बात कोनी, जा कर ले काम। ठीक सै भाई। ले, मैं भी चाय बना दूँ। जा, तो तुम राह में बना ले। कॉलेज मत जा हम, ठीक सै, कोई बात नहीं। इतनी बड़ी बात होगी, छोरी ने बताने की कोशिश ना करी पहला कदे भी। बेटा, आजकल समय इसा ही है, ठीक है, इब घणा प्रेशर देंगे, इसके स्यामी तो मैं किमे बोली कोना, घणा प्रेशर देंगे ना किमे गलत कदम ठागी ना, उसमें मौत हो जाएगी म्हारी। तो वही तो मैं इससे हमारी मन भी ना करी। हाँ, कोई बात नहीं। अगले का फोन फान आवे तो न्यू कह दी, मेरे मामा ने रिश्ता करवा दिया और उड़ै कर दिया हमने तो। ठीक है। ना तो वो बुरा मानना है, ठीक सै। और के? हाँ। हो जाए रिश्ता, कोई बात नहीं। भाभी, ये झुमके तो बहुत सोहने हैं, क्या के हैं? ये तो डायमंड की हैं। डायमंड और मेरे भाभी की पसंद की हैं। बढ़िया है। और साड़ी भी सोहनी है। वह लेके आई थी सारी चीज मेरी। बढ़िया। और टूम कित गई तेरी? बाकी टूम तो कोमल मैं अपने घर ने धर आई। घर ने क्यों धर आई? उरे ले आवां, ब्याह हो गया तेरा, बदल बदल के पहरे नहीं तो। कोई बात ना, जब पहरूंगी ना, जब ले आऊंगी, इतना संभाल के मेरी माँ रख रही है। संभाल तो मैं भी लूंगी, मैं तो दे देवां, मैं धर दूंगा लॉकर में। चल ठीक सै, इबकी बार जाऊंगी ना, जब ले आऊंगी मैं। ठीक सै। और रही बात साड़ी की, तो साड़ी मैं तन्ने और नई ल्या दूंगी, या बांधड़ी क्यों बांधेगी पागल? साड़ी बतेरी धरी है सिंदूक में, तेरा जी करे ना वा छांट लिए तू। साड़ी ने तो छोड़, ये झुमके दे दे मन्ने। चल ठीक सै, तो मैं आज तो पहरी रखूं, फिर पहर तो पहर ले, फिर दे दी मन्ने, मन्ने अच्छा लगा। ठीक सै, तो तू पहर लिए, ठीक है। तू क्या ना खाई बता, झुमकी तो है। और कोमल, तेरा भाई कित जा रहा है? कई देर होगी, दिखदा है कोना। भिवानी जा रहा होगा, किमे काम होगा उसने। अच्छा, नू है, मेरे तो बता के ना गया, बिना ही फोन करे चला गया। किमे काम था के? ना, फिर भिवानी जाओ तो कुछ मंगा लेंदे चीज। हाँ, मंगा लो, हाँ, फोन कर दो ये भी। ना, कोई ना, फिर तो कल बता दूंगी मैं। बिना बताए कित गया? वो घर भी इसा ए लागे है, घर तो नू बताओ तो म्हारा बढ़िया है। ये तो कती सी गरीब से लागे है, बता। खंडर सा पड़ा है घर तो। क्या हो गया? किस तै बतलाण लाग रही सै? कुछ ना, मखा कपड़े नू ही गेर जाओ काढ के ना। बैठ जे तो हो ही जाएंगे तै। कित जा रहे थे? मैं तो काम जा रहा था कोई भिवानी। बता के ना गए, मखा बेरा नी कित गए। बता के जाण ने, बता के मैं विदेश जाऊँ कि बता के जाऊँ? आ गया। नू कहूँ थी, ये अपना कोई काम देख लियो, अपना बिजनेस कर लियो कुछ। नू है तो आप भी पढ़ रहे हो और मैं भी पढ़ रही हूँ। नू ठाली बैठे तो थोड़ी घर चलेगा ये। खाली पढ़ाई तै किमे ना होया करे सैनी। सारा किमे पैसा हो आज के दिन, अर पैसे सै कोनी। कड़े तै बिजनेस स्टार्ट कर लूँ? कोई बात ना, मैं ले आऊंगी भाई धोरै। ले आओगी तू? और? ठीक सै तो कह दिए तेरे भाई ने। बता दियो आपने कितने चाहिए, उतने ले आऊंगी। एक बार नू अपना काम स्टार्ट कर लेंगे ना। 35 लाख रुपये तो कर्जा है। 35 लाख? हाँ, और कम से कम 30-35 लाख रुपये चाहिए बिजनेस खातर। तो 70-80 लाख रुपये चाहिए हैं। कह दिए तेरे भाई ने। 45 लाख रुपये था कर्जा तो, 10 लाख रुपये तो मन्नै तार दिया। बिना नौकरी लागे या देख, अर तू तेरे भाई पे लियावैगी ना, तो मैं है ना कोई दिन में उसके डबल करके उल्टे दे दूंगा। तेरा भाई तो फालतू माइंड है मेरे में, बिजनेस खातर। देने क्या थे उल्टे, मेरा भी तो हिस्सा है। हिस्सा तो मैं अपना हिस्सा ले आऊंगी मेरे भाई पे। मेरे में वा काबिलियत सै कि मेरे धोरै बस एक पैसे की कमी है, ना तो काबिलियत इसी है कि मैं पैसे नै 10 दिन में डबल कर दूं। ठीक है। फिर तेरे में तो दिमाग बतेरा है और मेरे धोरै रुपया बतेरा है। भाई धोरै जाके हिस्सा मांग लूंगी अपना, ठीक है? हिस्सा मांग लिए, चाहे उधारे मांग लिए, किसे ढाल मांग लिए, इसा कर, इतना रुपया कर दूंगा कि वे तेरे भाई अपणे पै रुपये मांगैं। इसी बात ना है, ठीक है, बतेरा हमारे भाई धोरै, इतनी नौबत कोना कि वो मांगणा। तड़कै नै जरूरत पड़ जा, सौ बात हो, हाँ, घर गृहस्थी में। हाँ, वैसे बताऊं, हाँ, इतना पैसा कर दूंगा मैं। ठीक सै, तू चिंता ना करे, मैं इबकी बार जाऊंगी ना, तो अपणा भाई तै कह के ना आधा हिस्सा बंटवा लूंगी। हिस्से की बात कोनी करदा, अर कद चली जागी? आज ए चली जा, मैं तन्नै न्यू कहूँ, इसे आशा नै टाल कर दी, बस तू ले आइए रुपये। और पाछे देख लेंगे आपां, हिस्सा नहीं मांग्या करे कदे भाई पै, अच्छा कोनी हो, रिश्ते टूटदे हांडैं। ठीक सै, फिर रुपया की बात कर लूंगी, रुपये तो दे देंगे, आज ताईं मेरे तै ना थोड़ी करी है, जो मांग्या ना मन्नै दिया मेरे भाई ने मेरे तै। चलो ठीक सै। तो मैं आज 50-60 हजार रुपये ले आऊंगी, एक बार तो इतना ही। 50-60 हजार तो क्यों सै, कम से कम 50 लाख लेइए एक बार तो, जिब बात बनेगी। इतना मुंह ना पाड़्या करे, एकदम 50-60 लाख रुपये, ब्याह भी करया है। बतेरा खर्चा होया उनका। जान बिना की तो टूम चढ़ा रखी। कै बार कह दी, मेरा काम सै, डबल करके नहीं दे दूंगा के उन्नै? मेरे में इतना माइंड है मेरे में। चल ठीक सै, मैं करूंगी बात। तू कड़ै चिंता म्हारी। ठीक सै, तू तो तैयारी कर ले ना, मैं छोड़ आऊंगा तन्नै, कह दियो तो। ठीक सै, तो छोड़ आइयो एक बार। माँ तै कही थी मन्नै, मन्नै ले चल माँ, दुखी होंदी जागी, किमे चाल्या को जाणे, सुणै के? क्या हो गया? सुण ना। आगे उरा नहीं बताओ। माँ खुद एकली गई चाली, मन्नै ले जा रे, तो कह दे यार माँ नै, उन गेली ले जी न्यू कह। एकली कोन्या गई है माँ, अलवास तो मौसी और मौसा भी जाण की कह थे। मौसी न्यू कह थी, मैं तो मिल आऊंगी, माँ नै देख आऊंगी। अच्छा। और जीजी तन्नै बात मोड़ के आणा है, तो जा तो माँ, मौसी और मौसा तीनों गए हैं। तीनों गए, फिर तो ठीक सै, मैं तो टेंशन हो रही थी, मैं तो फैक्ट्री में चाल के आया, मैं आंदे देख्या माँ कोन्या। न्यू ही टेंशन करो हो थम भी। सुनीता, बेबे, ठीक सै के? हाँ, ठीक सूं भाई, तू ठीक सै? बैठ जा। आ जाओ। हम भी ठीक सां भाई, बैठ। अचानक कुकर नणदेव जी ना आए? अरे एकदम छापा मारया था, नहीं आए? बस भाई, मैं तो कुछ काम में आई थी। चलो बढ़िया। आए थे? ले, आंधी आई सै, ये काम बताओ। ना, ना, देख लो, 2 या 3 दिन होए होंगे ना। हाँ। पर जीजी, एक बात बताओ, बात भी साची है, 2-3 दिन ब्याह नै होए, हाँ, अकेले क्यों आए हो? बटेऊ नै गेली लेके आओ रे। बस भाई, मैं कहण ला रही, कोई काम में आई थी तो एकली आ गई। बता दो, के काम सै तो? माँ तो भात मोड़न खातर गई सै, आज ही गई सै। अच्छा, हाँ। कौन थी भाई? हाँ। वो तेरी जीजा है ना, कोई बिजनेस करना चाहवे है, तो उसमें रुपया की थोड़ी जरूरत है। हाँ, तो बताओ कितने चाहिए आपने, हम दे देंगे। के बात होगी तो देने देने। रुपये थोड़े से ज्यादा हैं भाई। के बात होगी तो ज्यादा है, कम सै, एक काम कर, छोड़ और बातां नै, सुणे के, एक काम करां, लाख रुपये, 2 लाख रुपये कढ़वा के ले दियां सुनीता नै, इसका काम चल जाएगा, कि ब्याह में देण को पाए थे अभी दाम रुपये सै। हाँ, बात तो थम भाई, तू पागल हो रहा के? 1-2 लाख रुपया तै के होवे है? और मैं अपणा हिस्से की जमीन लेण आई हूँ। हिस्से? ना कि तेरे हिस्से की। अरे जो मेरा आदमी कहेगा ना, मैं वो ही करूंगी। ओहो जीजी। ना लेण आई मैं, भी मन्नै पहली जिसी ना मानो, और मैं अपणा हक लेण आई हूँ भाई। 20-30 हजार में क्या होगा? जीजी, बात 20-30 हजार की कोनी, और थारा हक है, हम के किते लेके जावां, जो थारा है वो थारा ही रहेगा। और फिर रही बात बिजनेस की, तो शुरू में थोड़ा ते शुरुआत करनी चाहिए ना, तो जितना उन्हें चाहिए उतना थारे भाई देण लग रहे हैं। अरे स्याणी, एक बात बता, अरे लाख 2 लाख रुपये देवां, हाँ, या 20-30 हजार मान लो, उन 2 लाख, 2 लाख ना बोल बाबू। लाख 2 लाख कोना चाहिए भाई मन्नै, मन्नै ना पूरे 50-60 लाख रुपये चाहिए हैं। 50-60? और मैं अपणा हक की जमीन लेके जाऊं हूँ, ना कि तेरा हक लेके जांदी। इतना हक तो सही मैं पैदा हो रही हूँ इस घर में। बेबे, पैदा तो हो रही सै। जमीन लेओगे, हक लेओगे, अक रुपया लेओगे, एक बार थम डिसाइड तो कर ल्यो, के लेओगे? फिर जो थारा जी करे वो कर दियो ना, आधा हिस्सा कर दियो, जो भी प्रॉपर्टी अपनी आधा हिस्सा कर दियो। जीजी। उसमें रुपये चाहिए है या प्रॉपर्टी चाहिए, वो मेरा काम है। अच्छा ठीक सै, आई हो, लाल पीली ना हो, जाओ भीतर, चलो मैं चाय बना के लाऊं, पाछे बात करांगे माँ के पाछे। मन्नै फिर उल्टा जाणा भी भाभी। हाँ, हाँ, चले जाइए, माँ नै तो बावली, दो। चली जाइए, जा। शाम तक थारे भाई गेल्यां छुड़वा दूंगी। तो ब्याह होया पाछे जमा टेंशन लेके बैठ जा जमाए, बावली ही हो रही है। टेंशन तो ठीक है, 50-60 लाख रुपया बात तै आवे के, सारी उम्र की कमाई कोनी 50-60 लाख रुपया अपणा। इब प्लाटां नै बेच बेच के 50-60 लाख रुपया करके दोगी के? न्यू करां, देवी धोरै आळा एक प्लाट इसके नाम करवा द्यां, अर कह देंगे, अर माँ भी आ जाए। तो फिर मेरी मानो ना तो एक काम कर लो। के? पहले थम प्लाट की रजिस्ट्री लेके इन्हें दे दो, क्योंकि पाछे माँ नहीं देने देगी, मन्ने बेरा है। अच्छा। और भाण है थारी, कोई बात कोनी, अगर मांगे भी है तो ठीक है, चलो एक प्लाट दे देंगे आपां तो इनका काम शुरू होवे है, सुथरी ढाला रहेंगे, कमावेंगे, खावेंगे, आपां ने संतुष्टि है उसमें, भाई हाँ, म्हारी छोरी राजी सै, हो ना? 27-28 लाख का बिके जाएगा प्लाट कम से कम। और फिर या बात भी है, सुनीता या बात तो कहवे थी उस दिन कि संदीप बढ़िया छोरा और भोला है, वो तो खुद अब थारी ढाल रुपया कमाना चाहवे है। स्याणे, इतने दिन रुपये मांगे है तो के भोला होता। चल। थमने के बेरा उनने मांगे या नहीं, या थारी भाण बोले है, और थमने बेरा है, अगर थारी भाण ने 5 रुपए की जरूरत होई तो 1000 मांगे है उसने, कदे की आदत है, बेरा है ना थमने। या तो सही। फिर क्यों बेचारा नणदे ऊपर दोष लगाओ, वो तो भोला आदमी है, 2-3 दिन उसने सारा न होए है ब्याह है, उन्ने के बेरा अपने बारे में के है के कोनी। चल ठीक सै, मैं ले आऊँ कागज कढ़वा के प्लाट वाले, प्लाट तो दे देंगे नहीं। ठीक सै। ले आओ। इतना मैं भी माँ ने पूछूं कड़े सी पहुंच ली। आरजू। माँ, आ गई के? आ गई बेटी, आई। हाँ, 1 मिनट, मैं बुआरी टेक आऊँ। दीपक ने खंदा दे भी बेड पे। कती दुखी होगी मैं तो जमा। वे तो पहले ही इतने छोह में हो रहे थे, बोले माँ एकली भेज दी, पाछे मैं बताई ना कि मौसी और मौसा गेल्या गए थे वास्ते। हाँ। जिद नू बोले चोखा। और बोले मैं फैक्ट्री में काम छोड़ के आया, माँ मन्ने लेके ना गई मामा के, बताइए भी बालकां की ढाल करा है। बेरा के है, मैंने भी न्यू सोची, साथ तो बण्या रहा है। अर यो बाणा तारणा है तारणा, अपना जाज हो आए। अच्छा, नानी ठीक सै के माँ? सारे ठीक सै बेबे, कति बढ़िया तरियां मौज में है। फिर तो बढ़िया है माँ। किमे फोन फान आया सुनीता का के? माँ, फोन तो नहीं आया। सुनीता के जा ली? हैं? हाँ। अरे, यो के? यो के? छोरी तो तेरी बाट देख के गई सै। बटेऊ आ गया फिर, बोले, "माँ, चली जा भाई, कोई बात नहीं, माँ तो आओगी तो आओगी।" बता, यो के आणा होया फिर? तो माँ, नणदेव पाछे लेण आए थे उन्हें, वे अकेली आ गई। एकली? हाँ। अरे, 10 दिन तो ब्याह ने भी ना हुए हैं, एकली क्या? 2-3 दिन होए हैं माँ। फिर? फिर माँ, एकली क्या था? न्यू के अच्छा लग गया भाई? बताऊं? हाँ। काम था। थमने बेरा है, इब बटेऊ कितना भोला ढोला टोह राख्या आपां ने। तो माँ, इब अपने पर रुपया तो उसका काम आपां ए तो चलवावांगे। माने है? के कहो तम, क्यों घुमा फिरा के बात ना करो। घुमा फिरण की बात कोनी, सीधी सीधी बता दे ना, क्यों बातां दा बना रही है। माँ, उसने रुपये जरूरत थी। और रुपये किसने? सुनीता ने रुपये मांगी थी वा। फिर हमने तो देखो वो प्लाट कोनी दे भी दो अपना, वो प्लाट नाम करवा दिया। क्योंकि 2 लाख रुपया तो वे नाट गई, न्यू बोली, "2 लाख रुपये कोनी चाहिए मन्ने, और मेरा भी हिस्सा है इस घर में, तो हिस्सा दो के जिससे मेरा बटेऊ अपना काम चालू कर ले।" फिर इब तो पहले क्यां का हिस्सा मांगण लगी वा? ए माँ, कोई बात ना, बालक सै, और यो न्यू ना करे दीपक, बालक सै, बालक सै, बालक सै, बालक सै करके ना उसने सिर पर धर ले, न्यू थोड़ी ना होया करे बैरण, हैं? छोरी है, और एकली उसका आण का मतलब के था? कहता उस बोकड़ा ने गले लेके आवे है। तो माँ, उनने खुद ने कही थी, "भाई, मेरा हिस्सा है इस घर में, मैं अपना हक लेऊंगी।" और फिर माँ हक थोड़ी लेगी वे, तू न्यू बता, इतने प्लाट है, अगर एक दे दिया तो के बड़ी बात? बात देण की ना होती आरजू, बात होया करे मान सम्मान की। उसका हक के है रे? ब्याह दी थी, दी, अपना घर बसाओ, ठीक सै भाई, थोड़े बहुत रुपया की जरूरत हो तो वो साथ देंगे। तो प्लाटां का के मतलब भाई? कोई बात ना माँ, आपां ने ब्याह में हिस्सा किमे दिया भी तो कोनी। अरे इब कर दिया, वो 27-28 लाख का बिक जाएगा वो, अब उसका काम भी चल जाएगा। कोई बात ना माँ, देणा देणा था, तै भी न्यू करी जा माँ, तै भी नहीं खामने। न्यू कोनी करती दीपक, ठीक है? हिसाब न्यू कहा करे, हिसाब बाप बेटे का होना चाहिए। मन्ने तो इतना ही प्यारा तू है, इतनी प्यारी वा है, पर छोरी ने अपने हिसाब तै आणा चाहिए पीहर में। न्यू थोड़ी ना आग भाई की सारी चीजां पर कब्जा, ब्याह देंगे, थ्या देंगे अपने। माँ, मेरी समझ तै बाहर है भाई इसा तो सौदा। देख, इसा तो तेरा लांबा चौड़ा कुणबा कोनी। एक बेटा है, एक बेटी है, जब बेटी की मिली जाए तो ले जाण दे। इब तू देख, तू थी कोना जगह ते मैं नाटू और तो वा न्यू सोचै भाभी नाटै है। ये नाट जाए तो फायदे में रहे। न्यू कह दे, इन बातां का माँ बतावेगी आके ना। आए मैं 2 दिन के गई, तमने तो कती ए जमा इसी कर दी, मैं जणू तो आड़ै रहती है कोनी। माँ, बात इसी कोनी, वा तावले में आई। तेरा फोन भी तावले इसा के तावले, किसी के बिजली पड़े थी बाणे, हैं? वो ब्याह की बाट देखे थी के? भले नाम नूम करवा लिए अपने, जो किमे करवाना था। अच्छा, कोई वो दिन तो वा न्यू बोर बड़ाई मारे थी, उनका तो न्यू सै, न्यू सै, न्यू सै। और आज किला बेचण की नौबत आ गई। माँ, कोई बात नहीं, नहीं। चाय पी ले। लेगी लागी कोई, तेरी बेटी गई ना। हाँ। बेटी बेच सको, बेटी बेच सको। कहा करे ना कि बहू ने ल्यो आते और बेटी ने ल्यो जाते, ठीक है। मन्नै कदे अपनी बहू तै ये द्वेष भावना नहीं करी, ना मैं बेटी तै करती, पर ये हिसाब है ना, हिसाब, हिसाब होना चाहिए। तो ठीक सै तो माँ, तू भी न्यू ना करे, खड़ी हो, चल, चाय पीवां भीतर। ना, चाय पी रखी है तुमने तो, तड़कै आंती ए दिमाग खराब बना के। कोई ना माँ, तू बात कर ली, तन्नै बेरा लाग जाएगा, के जरूरत थी, के नहीं। क्या करना, बेटी माँ तै ज्यादा बतावैगी। माँ तो बतावै है, तो वा बाट देखै है। हाँ, तो राजी होए जागा। फोन का मन की होगी, कित गए पर बहन भाई बहन? अच्छा, अड़ै बैठे हो के? बैठे, मैं तो तेरी बाट देखण लाग रहा था, मैं बेरा ना कोई फिर लेण आ जाओ यार। लेण आण की बात, तेरा भाई कोन छोड़ जा तन्नै? बता, थारे गाड्डी नै लड्डे, सारी चीजां ही मौज सै, फेर भी बसां में पड़ के आई सै। फिर गई भी तो बसां में हूँ, बसां में गई हूँ तो आ भी गई। पर अपणे पै के साधन सै, थारे पै साधन सै उड़ै। और बातां छोड़ो। जो काम गई थी ना, वो काम मैं पूरा कर ल्याई। पूरा कर ल्याई? और। अच्छा, फिर तो सही। ये लो, इसमें तो मेरा सामान था। ये तो प्लाट की रजिस्ट्री है। हाँ, प्लाट की रजिस्ट्री है। यो नाम करवा दिया मेरे भाई नै मेरा। पागल, तेरे तै पैसे ल्याण की कही थी कि कागज ठा के ल्याण की कही थी? इब थारे गाम में जाऊंगा, उस जमीन नै बिकवाऊंगा, जिब तो इसमें रुपये आवेंगे। तो बस ना, ये भी तो रुपये आवेंगे। तो इब भी आगे रुपये की आवेंगे इसमें। इब भी आगे के? अरे, कितने की जमीन पाओगी? 15-20 लाख का तो सै प्लाट। 15-20 लाख का? अरे, तेरे तै कही थी मन्नै 50-60 लाख लेण की, 15-20 लाख में कुकर सर जा? देख, तू करोड़ 2 करोड़ की तो मालिक सै, जब तेरा तेरा हिस्सा में आवै तो। अर फेर भी तू यो 15-20 लाख का ठा ल्याई पर्चा। के फायदा होया? करना कोन थी, स्याणा, धीरे धीरे होया करे, एकदम तै न्यू कोन्या लोभ दिखाणा अच्छा। लोभ कोनी बेबे तो ब्याह पाछै एकदम बदल गई। लोभ कोनी दिखांदा मैं, लोभ दिखांदा तो मांगदा ए कोनी। ठीक है, अर तेरे तै कही थी ना, वो काम कर लिए तू। लेके आई ना कागजां नै। यो प्लाट लिया, यो प्लाट में शांति कोनी इब्बे। के करूंगा इस प्लाट का? छाती पे धर के नाचूंगा इसनै? यो के बिक गया इब्बे? ना, फिर उनके घर की कड़ी कड़ी तार ल्याऊं इतने। कड़ी तारण की कोनी कहंदा, तेरा तेरा हिस्से की बताऊं, 1.5-2 करोड़ रुपया आवै सै, तेरा तेरा हिस्सा। करोड़पति सै तू, अर फिर भी उनके आगे जाके मांगे तू है। करोड़पति तो न्यू है, भी मेरे भाई और तारेंगे के? कर्जा है तो सिर तेरा, आराम आराम तै लेण लाग रही हूँ। मैं कर्जा तारण की कोनी, मैं बिजनेस चलाण की बात कहूँ। न्यू बता, तेरे दो हाथां का गहणा बतावै थी तू ब्याह तै पहली, कड़ै सै दो हाथां का गहणा? मन्नै तो आंगली का गहणा कोन दिखदा। या बात तो ठीक हो स्याणा, पर वो गहणा तो मेरी माँ नै धर रखा संभाल के। कोई बात ना, जब चाहिए होंगी ना माँ, ले आऊंगी, वो गहणा मेरा ही है। रहगी ना बावली की बावली। ब्याह पाछै जो गहणा हो है ना, वो सासरे में लेके आया करे छोरी। न्यू कोनी आपका मायके में धरया हुआ है। अर दे दिया तेरे तै यो प्लाट, इसमें तू राजी कर दी। अर तेरी सारी जमीन नै हड़प जागा, तो स्याणी कद होवेगी बावली? तेरा भाई कितना स्याणा है, देख। या बात तो ठीक कहवै है। यो एक प्लाट या मेरे तै पकड़ा दिया बस यार, मैं राजी होके आगी मुंह ठा के ना। या बात तो मन्नै कदे सोची ना थी। कदे एक बार भी न्यू कही थी उसनै कि ले बेबे, मैं तन्नै छोड़ आऊं गाड़ी में? अरे न्यू है, एक बार खुश कर दी कि तेरी टूम बनवा राखी, हाथां के कडूले बनाए, अरे पैर की तो ना देखी मन्नै। आपकी बहू तै देगा वो, घणा स्याणा सै, बावन बुद्धि सै उसमें, ठीक है? अर तेरी माँ भी उसनै पागल बणा राखी सै। जब मीठे मीठे बोलैं थे दोनों धणी बीर, मन्नै के बेरा अक मन्नै बुलाण लाग रहे हैं ये। मैं सच्ची में मंदबुद्धि हूँ। तो इब मैं रह्या, मैं किस खेत की मूली हूँ? इन्ने बातां खातर तो तेरे गेली सूं मैं। जा अर पैसे लेके आ, ठीक सै? ठीक सै, मन्नै जाणा ही पड़ेगा, दोबारा न्यू कोनी मानना वै। देख लिया मन्नै यो ढंग तो, राजी राजी तो कम ही ना दे। राजी राजी दबड़का के लेगी ना, डंडका के लेगी, जिब रपी देंगे वे, जिब तेरा हिस्सा देंगे। मैं तो न्यू सोचूं था, क्यों हिस्सा मांग्या, क्यों भाण भाई अलग करे? कौन सी बात है? उस घर में पैदा हो रही हूँ, हिस्सा तो मेरा भी है। तो मैं या कहूँ था, मैं कहा, उसकी स्याणपत लेके बैठेगा वो। उसकी स्याणपत। शांति रखा करे, एक के दम न्यू कोना कि मैं सबकी मूड़ै तै ठा ल्याऊंगी। मेरी बात सुन ले, मैं तेरे आगे किमे न्यू ही कोन बताणा चाहूँ था कि उसकी स्याणपत के है, मैं आज का कोन जाणदा उसनै। हाँ, ठीक है। मेरे तै पहले तू जाणन लग गया था, मैं जाणू अपणे भाई नै किसा है। किसा है? बेरा पाट गया तन्नै किसा है तेरा भाई? तेरे तै 10 रुपये तो ही दे के राजी कोनी। दे के राजी के कोना, प्लाट दे दिया रे। जो चीज मांगू मैं, कितने रुपये मांग लियो, आज तक तो मन्नै मिली है, ठीक है। ले आई तू, देण नै होवै तो दे दे। अर वो कै दिन हो गए तन्नै न्यू हंडा राखी सै। अर जे इसी ल्याण आली है तो इब खड़ी होके इब ल्या के दिखा दे मन्नै। दिया, मेरा भाई नाटै कोनी। गई रे, मैं या आई। उनकी इतनी हिम्मत है जो दे कोन्या वे। मैं न्यू देखूंगा इब किसे के ल्या के दे, फेर कागज पकड़ा दे। ये झोले नै तो ले जा। अड़ै धरगी। झोले में भी खाली ले रही सै। बड़ा काम करे के। कई वो करे ही कोनी। भाई के प्यार में पागल हो रही। क्या हो गया? ये होता है, किमे कोनी होया। अर वो आई थी, उल्टी भगा दी। भगाणी पड़ी, किमे ल्याई तो कोनी, लेके आई। 15 लाख रुपया प्लाट, उसका के करूँ, छाती पे धर के नाचूं उसने। अर मंगाए थे मन्ने 50-60 लाख रुपये, आधा तो अपना कर्जा हो रहा है, अर किमें आपां बिजनेस शुरू करांगे, प्लाट तै के होगा? मन्ने तो ताड़ दी। तो बेचांगे तो भी अपना थोबड़ा देख के कोई ना ले। अरे वा बात तो सै, अर फेर उनका गाम में जाके बेच के आणा पड़ेगा, के अपना थोड़ी ना गाम में सै, खरा माटी हो जाए। मन्ने तो उल्टा पकड़ाया प्लाट भी, अर मखा जा, अरे पी ले। तो जिस दिन आई थी ना, वा मन्ने उस दिन न्यू कही थी, अगर तेरे गहने कड़ा है, न्यू ले गहना है, मान संभाल के धर, मैं धर सकूं उसने तो। चिंता ना करे, मन्ने तो सारी ढाल की कह दी, गहण्या की भी, टूमां की न, रपिया की, सारी ढाल की ऐसी चढ़ा के भेजी सै। मखा तेरा भाई तो असली है, रपिया दे के राजी कोन तन्ने। खकांदी गई उल्टी, न्यू बोली, ईब ल्याई जाके, ठीक होया। अर मन्ने तो ऐसी चढ़ा दी, मखा तेरा भाई असली है, सारे रुपया ना अर दबोच लेगा। 2 करोड़ की मालिक सै वा एकली, उसके हिस्से हिस्से में। मन्ने तो लागता ना वा किमे दे देगी, मैं न्यू बोली कान्या के सोहणे लागे, दे दे मन्ने, नकटी सै, दिए कोनी। तार लेंदी तू आप। न्यू बोली, ये भी पहले ने काल ले लिए, इब तो ना दिए। तू काल तो, वा तो मन्ने काल की ताड़ राखी सै, आज आई थी मुश्किल तै, आज फेर उल्टी ताड़ दी। आंधी ले ली, अर गहने भी ल्याओगी, वे और ले लिए। तू चिंता ना करे, दोनों हाथां में गहने पैर, जीसा ले, तेरा भाई जीवे सै। ठीक सै। ठीक सै, रोटी बनाई, रोटी खा ले आज। चल बेबे, रोटी खा ले पहले। ये दे दूँ ये। किमे कोन चाहिए माँ, के देओगे? बहुते चैन हुआ बेटी, भगवान की सौं। मैं तो न्यू सोचूं थी, मेरा तो इसी ए बहू आ जा बस। काम तो मेरे धोरै कितना ही करवा ल्यो, पर पां दाब दे। या ब्याह की भाग दौड़ी उतरी। माँ। जीजी, ईब के हो गया? ईब के हो था? देख ले माँ, इनने मेरे ते एक प्लाट दे के ना बुला दी। ये पकड़ो अपना प्लाट, ठीक है? सर पर धर के नाच लो इस प्लाट ने। जीजी, हमने के करया है? आप राजी खुशी होके गई थी। राजी खुशी होके हक मांग्या था मन्ने, न्यू कोना कि एक प्लाट दे दियो मन्ने। 600 गज का प्लाट है। जितनी टूम है, जितने रुपये है, जितनी प्रॉपर्टी है, उसमें तो आधा हक चाहिए मन्ने। क्या नाम का चाहिए इतना हक? क्या नाम का? मैं पैदा ना हो रही इस घर में, मेरा कोई हक कोना माँ। पैदा हो रही है। फिर? पर हक हक कोना के मैं। या कोई सी बात कह दी? मेरे पाछे तो तू छोरे धोरै नाम करवा लेगी, तन्ने शर्म नहीं आई एक बै भी? अरे जीजी, हैं? 600 गज का प्लाट है, थोड़ा कोनी होंदा। 27-28 लाख का प्लाट सै वो, कदे न्यू बनती हो अपनी जान में। क्या नाम का प्लाट दे दिया तन्ने रे? पहली बात तो तेरा हक नहीं बनता। क्यों कोना बनता माँ? तू भी इन्ने की साइड लेण लाग रही है, मतलब साइड की, रोड की मरगी के? मरण की बात नहीं होती, हिसाब किताब होया करे। ठीक सै, न्यू ना है, तू ठा के मुंह नर भाजाओगी और हम तेरे सबके नाम कर देंगे। क्यों? करोगे माँ, करोगे, ठीक सै, मेरा हक सै तो मैं लेके जाऊंगी। भाई बता दी मन्ने, मेरा पूरा हक चाहिए मन्ने। अच्छा, जितनी टूम रही उस सारी आधी लेऊंगी, और जितने प्लाट उसमें तो आधे लेऊंगी, और घर में तो भी आधा हिस्सा लूंगी। टूम सारी तेरी, दो हाथ लगाना तेरा। कित्थे भाई, कित्थे वा टूम है? जब तन्ने चाहिए उस टाइम पर ले जा, तेरा नाटक कौन सा? हाँ, तो मन्ने चाहिए, मेरी टूम दे दियो भाई। ठीक सै, बनवा दिया, बस मेरा नाम नाम की दी तो कोना, थम एक भी गुट्ठी कोना। तुम एक काम करो, बैंक जाओ और सब कुछ जो इनका हिस्सा माल है वो क्या तो दे दे, क्यों दे दे? ए माँ। बावली है के तू? क्या बात होगी तो? बात सुणे, तेरा टूम चढ़ा रखी है, टूम ले जा चाहे आधी रात ने। और क्या करना ना, आंख ना ठा दिए ना, खबरदार, अब बड़न नहीं दूंगी, अरे पां काट दूंगी तेरे। मैं तैयार कर दूंगी बड़न की, पर मेरा हक दे दियो मन्ने, ठीक है? कोई हक कोनी तेरा। मन्ने नहीं बेरा, हाँ। ठीक है, कोई हक कोना। बेटी है, बेटी बण कर रह, आओगी तो इज्जत करांगे, ना तो म्हारी ना लागती तू तलकण भी। कोई बात ना माँ। कोई बात ना, क्यों था? कोई बात ना, बात के लिए कोई बात ना, कोई बात ना। हद हो ली कोई। न्यू थोड़ी ना होया करे कि वो सर पर खेल जाएगी और हम बाट देखी जाएंगे। तो उसका भी सै माँ। तो कोना। तो या अपनी भाषा कोना बोलती, या उसकी भाषा बोल रहा है, इसका बटेवड़ा की। ठीक है, इसमें इतना दिमाग कत्ता हो गया कि या ये बात करेगी, अक मन्ने प्लाट चाहिए, मन्ने घर चाहिए, मन्ने धरती चाहिए। इसी सै कोना या। मैं जाके आऊँ, संदीप ते बात करके आऊंगा और बैंक में जाके आऊंगा। कित्ते बैंक बैंक में नहीं जाना है, किम्मे नहीं देना है छोरे, ना तो मेरा मरिया मुंह देखेगा। जब तन्ने किम्मे इब कनो तीन पांच कर दी है ना, पहले मैं लिकड़ जाऊंगी इस घर में, तो बता दी है। एक बात सुनो, एक काम करो, बैंक पाछे चले जाइयो, पहले जाके एक बार इनका घर बार तो देख आओ, घर में कौन है, कौन अगले का न्यू बेरा ना के तो इनकी गोत सै, के नात सै, अगली ने कह दी, रिस ने ठा के ब्याह दी। मन्ने कई इस ते हजार बै मखा बेटा, एक बार जांच पड़ताल कर ले, जांच पड़ताल कर ले। माँ, जांच पड़ताल करूँ वार ने, तो उस टाइम फिर भाज जा रहे, फिर नाम ना कटा रहा अपनी। ईब कटन लाग रही रे, ईब तीसरे दिन आके खड़ी होगी, हैं? ईब तो तू उसने आधा हिस्सा भी दे देगा, तड़के या न्यू भी कह देगी, अक इसमें तो भी आधा दे, जो तेरे बाटा है। काल सांझ ने तो भेजी थी प्लाट देकर, नहीं उल्टी आ गई। ठीक समझ मैं न्यू कहूँ, या अपनी भाषा नहीं बोल रही है, इसका अपना दिमाग काम नहीं कर रहा है, या उसकी पैड़ा चाल रही है। ठीक सै, एक बार बेटा तू अपना जांच पड़ताल कर ले, के कुछ सै, के सौदा है उनका, किसे खानदान के सै वै। मन्ने तो लगा है कि रेवड़ के। माई, मैं जाके आऊँ एक बार, ठीक सै। तो रोला ना लेगा, रोला के ना करे, कोई बात हुई? इतनी मेरे छोरे का उजाड़ दे तू और तू अपना बसा ले, ले जा सब क्यां ए ना उस ले जा। इसी भी छोरी होया करे। माँ, तू एक काम कर, देख तेरी बेटी है। हो रही है बेटी, मेरी तो वा बेटी है जो मेरे मन की हो। माँ, मैं देण की कोन्या कहंदी, मैं न्यू कहूँ तन्ने बेरा है, जब तन्ने लागे कि उसका ब्रेन वॉश कर रखा है, तो तू जाके बात कर ने एक बार उससे। किस तै बात करूं? सुनीता। वा सुणन नै तैयार सै? माँ, फिर भी देखेगी तो एक बार बेरा लागेगा। मैं तो उसका लपोड़े मार दूंगी खींच खींच कर ना। जो आई कन मेरे का स्यामी उल्टी पुल्टी। मरे तो वो ए बात ना थ्यांती अक मैं दो दिन मामा के चली गई अर वा पाछे तो जमीन के कागज लेगी। मेरे तो वा ए बात कोनी थ्यांती बताई। आगे ना कागज। आगे कागज। एक बार बात करके तो देख। शर्म होया करे, वा अगली का सही कोन्या। कर लूंगी तेरे कह्या तै। इनकी इतनी हिम्मत है जो मन्ने आधा हिस्सा ना देंगे। क्यूकर सर पर चढ़ रही है। अरे या मीठी बिजली बना है। हेलो। हेलो। हाँ, के करो थे? करूँ के था, तै जो काम खातर भेज रखी वो होया कोनी होया? इब्बे की तो होया है, सारे घर के सर पर चढ़ गए। वो तो मन्ने बेरा था, अर कहूँ था ना तेरे तै, तेरा भाई तन्ने किम्मे कोन दे, खुड भी कोन दे, वो तो पकड़ा दिए तेरे तै 15 लाख का, अर एक ओड़ ना ताड़ दी, ना तेरे तै गहना दिया, ना और किम्मे। या बात तो तम ठीक कहो सो, और या बात मेरे ईब समझ में आई है कि मेरा भाई इतना बेकार है, इतना घटिया है। जो मन्ने हिस्से की बात करी ना, जब दोनों सर पर चढ़ गए और इतने मीठे बोल रहे हैं कि माँ दे दे ना, देना भी ना चाहते और दिवाना भी चाहवे हैं। वो किम्मे कोनी दी, वो तेरी माँ आगे राजी रहे कि तेरी माँ का हाथ में सही। हाँ, सब किम्मे है ना, सारी बिगन की जड़ तो मेरी माँ है। मेरी माँ ने कहा एक फुट भी ना दूँ, पर मन्ने इससे बवंडर खिंडा दिए हैं, इनका सर पर चढ़ गया आंदे। ये तो मन्ने लागे आधा हिस्सा दे देंगे। आधा हिस्सा दे देंगे नी, धक्का तो लेना पड़ेगा। तेरा भाई असली सै हरामखोर, मैं जाणू सूं उसने, उसकी रग रग तै वाकिफ हूँ। फिर मैं भी तो उसकी बाण हूँ, मन्ने बेरा है, ठीक है, क्यूकर लेने हैं हिस्से। और हिस्सा तो मैं लेके आऊंगी, अगर नहीं दिया ना तो मैं आड़े बैठूंगी पीढ़ा घाल के, मैं भी असल की हूँ, आऊँ कोन्या। बता दी, मैं खुद कहूँ या बात, ना किम्मे दे ना तो उल्टी ना आइए, पहली बताऊं तेरे तै, ठीक सै? ठीक सै, ये फोन काट दो, कदे किसी ने देख लिया ना तो पंगे हो जाएंगे। और आऊँ तो मैं जब एगी जब हिस्से दे देंगे, ठीक है? ठीक सै, काट दे फोन। ठीक सै। ले, आए गया। प्रदीप, प्रदीप है? दीपक है। के हाल सै भाई? ठीक सै, तैं सुणा। बढ़िया। अरे तैं आड़े इस गाम में के कर रहा है? आ रहा था को काम यार, रुपये अटक रहे यार अपने। अच्छा। मैं भी एक उरे रिश्तेदारी में जाना था। अच्छा, उरे के रिश्तेदारी है? बेबे ब्याह राखी ना, वो संदीप सै। अच्छा। उसका टाइगर कह दे हमने उसका। अरे, उससे कत रुपये मांगू सूं मैं। उसके रुपये मांगे है? अरे घणे नहीं, 30 लाख रुपये मांगू सूं। 30 लाख रुपये क्या के होगे तेरे? उससे कहता सूं, तन्ने सुणा के आऊं सूं, निचड़ हो रहा वो तो कसूता। निचड़ हो रहा है? के करे था तो, बोल्या ईब द्यूं हूँ, बोल्या मेरी बहू ले आओगी, वो करेगा। मन्ने के बेरा तेरी बाण सै। रे मेरी बहू लेके आओगी, वो तो जद नू कह दे है, काल दे दूंगा, परसों दे दूंगा। मती फेर जा क्या था, बोल्या भाई दो दिन और डट जा। ब्याह में कोन बताई तन्ने तो यार ये बात है। क्या मन्ने के बेरा था यार? नू नू बात सै, यो बेरा होंदा तो मैं इतनी तो बता बतू करे दूंगा सारा काम। सच्ची बात सै कि लिछड़ आदमी घणा। अरे बिल्कुल यार, उड़ै ते आया सूं मैं। घर परिवार की साख सै इसका उरे? घर परिवार एक भाण सै उसका, अर एक वो सै। अच्छा। वो ही होगा माल मेरे को। हाँ, वो ही है, वो है ना। हाँ तो बता इधर 30 लाख रुपए तो मैं मांगू हूँ, अर उड़ै ते आया सूं। अर साफ कह दे, मेरी बहू लेके आओगी। अच्छा रे। अर बोल्या प्लाट लेके आई थी, वो मन्ने उल्टा दे दिया, बोल्या रुपये मंगवाए मन्ने तो, ना तो मैं तन्ने प्लाट दे दूंगा। चल ठीक सै प्रदीप, मगर उस तै बातें करूंगा घर जाके नहीं। तो देख लियो भाई, ना तो फर्ज सजो बता बेबे तो घर जा रही थी, वो था, उस तै बात करनी थी संदीप तै। अच्छा। हाँ, इस मारी आया था मैं तो यार। के उस तै बात कर रहा है? नहीं तो के बात करनी रही तेरे तै, देख बात होगी। चल ठीक सै भाई। माँ, मैं तो न्यू सोचूं थी कि जीजी का बचपना है। हैं? बचपना ना कह्या करे इसने। हम इतना घणा तेज दिमाग कह्या करे। ठीक है। हम तो न्यू जब दूसरा कोई बंदा हम दूसरे के पायां चलने लग जा ना, तो घर में फिर या स्थिति होया करे, जो या इसकी गेल्या हो रही है। इसा भी पैरां पे के चालना माँ? इसा ए है। बुलाऊं? माँ, बुलानी तो पड़ेगी। हम तो इतने अरमान ले रहे थे, अर जीजी म्हारे प्रति इतना बुरा सोचे के। अरमानां पे तो पानी फेर दिया इसने। इतनी नेगेटिविटी अच्छी कोनी। ए सुनीता! ये भी मेरे आए। सारा में काढ़ा है वा कमी। ठीक, अगली का नेचर इसा सै। सारी इकट्ठे हो रहे, की बात सै? के बात होती? बैठ जाओ। बात तो तेरी बेबे बतावेगी के है। बेबे ने तो बेरा ही कोनी, उस तै भी बड़ी बड़ी बात सै। मेरे पे। थमने ना बेरा अक थारी बेबे के दिमाग में के के बात चाल रही है। अर इसके दिमाग में जो चीज चला रखी है ना, उसके दिमाग में के के चाल रही है, वो इसने कोन्या बेरा। मतलब के कहना चाहो भाई तू? हैं? कहना के चाहूँ? तू बता दे, तू के कहना चाहो है? कह दी, घणा परिवार सूधा सै, शरीफ सै, भाई तमने देखण की जरूरत कोन्या, मन्ने देख राख्या परिवार, तन्ने देखो ना कि शरीफ है भाई, के कमी है उसमें? कमी के सै? एक मिनट रुक जा। अच्छाई के होगी? प्रदीप तै बात करूंगा, जो मेरे पर काम धाम करया करा, साथ में करा, उससे बात करूंगा। नी बहका देगा तन्ने बस कोई, दूसरे की बात मान जाएगा। दूसरा कौन है? दूसरे की बात तो मान जावांगे। तेरे दिमाग में के चाल रहा है, तू अपनी बता दे फिर। थम के बतलाओ थी फोन? के बतलावा थी फोन पे? हेलो। हेलो। प्रदीप है? हाँ भाई दीपक है। के कहन भाई? ठीक सर है। अरे न्यू कहूं था मैं, घर ने था म्हारे। हाँ। अरे मेरी माँ भी खड़ी है, बताओ ने के बात थी वा संदीप वाली? भाई संदीप वाली बात तो इसी है। हाँ। तेरे ते बताई थी, अरे ताई ने और बताई दूं। हाँ। भाई रपी 30 लाख मांगू मैं, और गाम मांगू और सै, वो अलग सै। 30 लाख तो मैं मांगू हूँ। हाँ। और उनका परिवार का किसा के सांग सै? भाई परिवार का किमे सांग कोई नहीं, ये नए नए फंसाव सै। उस पर तो लिया है किमे और ब्याह कर लिया है, कई ब्याह हो रहे उसके। संदीप के? हाँ। अच्छा, उसकी भाण की और बताओ था, तू के बताओ था? अरे उसकी भाण की के बताऊं, उसके भी चार ब्याह हो रहे हैं। अच्छा। हाँ, किसे का 10 लाख लिए, किसे का 2 लाख लिए, किसे का 5 लिए, जिसे ले हैं ये। अच्छा रे। और? चल ठीक सै भाई, मैं पाछे करूँ थोड़ी देर में फोन दे तेरे। ठीक सै, कोई बात कोनी, कोई बात हो तो बता भी दिए। ठीक सै भाई। ठीक सै। ले। सुन ली भाई, हैं? तै के कह थी? घणा शरीफ परिवार सै। अरे, एक बात बता, तेरे तो 28-30 लाख रुपया प्लाट दे दिया था, हैं? उसका, उसमें थ्यावस कोनी होई। के मैं समझ में आई? हैं? आगी माँ। उस धोरै फोन ना, इब कोनी आई। हाँ, उस धोरै फोन कर रख्या मैंने। वो भी आण का मैसेज देख ली। इब ना, इब इसका समझ में नहीं आली है। अक तेरी गेला चाल के रहा है। मैं भी कहूँ यार, अपनी भाषा बोल कोनी रही है। क्यों, इसमें दिमाग तो सही कोनी इतना, जितना सोच रही है, हैं? अरे इतने सोचा। के बात होगी? के बात होगी? राम राम। आ जाओ ना, उठ से आ जाओ। वो माँ बात कर दी कि मैं सुनीता बात कर दी। राम राम माँ। राम राम। और राम। इतना बड़ा धोखा करया तने। हैं? मन्ने के धोखा कर दिया? और के, और के करेगा इसतै बढ़िया धोखा? तू बोलना मत ना, ठीक सै? अरे चुप हो जाइए, बता दी तने। मन्ने बेरा था, प्यार पुर किमे कोनी करती तू, तेरे माँ और इस भाई के बातां में आओगी एक दिन। तू मेरी माँ तै मेरे भाई तै कुछ नहीं कहेगा। हैं? प्यार ना करती, हैं? या। चार चार पाँच पाँच ब्याह करके ना तू के चाहवे है? अक मैं गुलछर्रे उड़ाऊंगा। इसी तै तेरी भाण करा की करा है? तू गलत फंस गया, तू फंसा गलत घर में गया। मैं गलत क्यों फंस गया? हाँ, उल्टा बोला कर। फंसा तो मैंने ये रही है, ठीक है? उल्टा बोला कर। हाँ? मेरे पे हाथ हो ना, इनका हिसाब लूंगा मैं, बताओ। हिसाब, हिसाब तो तेरा ही बकर का देंगे। सच का हिसाब देवांगे। शरीफ घर का छोरे न थम न्यू फंसाओगे। तू शरीफ घर का है, तू शरीफ घर का दिखा के। तेरी बाण भी शरीफ है, और तू भी शरीफ है। प्रदीप ने सारी बता दी। 30 लाख तो प्रदीप तेरा मांगण रहा, और तेरी भाण के चार ब्याह रे, तेरे चार ब्याह हो रे। वो नंगड़ के मांगा मेरा। झूठ बोले, नंगड़। पहले सोच लो, तेरा मैं क्या हाल करूंगा। अरे, पुलिस में फोन करो, पुलिस में यार, धोखाधड़ी का केस मिल जाओ इन्हें। अच्छा, पुलिस को फोन ना करो। अरे, तू हटे। हेलो। पुलिस को फोन ना करो। सुनो तो सही साहब। हाँ, देव सर। चुपचाप खड़ा रह। म्हारे घर में खड़ा है। देख लो कि म्हारे घर में खड़ा है। अपने घर में है जी यो। ठीक सै, सुनो, एक रुक जाओ ना। धोखाधड़ी का केस है जी। यो, वो भेजनी एक जगह, ठीक सै। रुक जा। तन्ने तो मेरा कलमा पत्थर गेर रखा था, ठीक है? मैं बताऊं? मेरी बाण का तन्ने साहब, प्रदीप की बात पे आके थम क्यों हमारे दोनों का साहब, इब साहब, इब साहब आ गया। साहब आ गया। दे दे। इतने पागल कोन्या, अच्छा, इतने पागल कोन्या, ठीक है। तन्ने करया की हो? हैं? मेरी बाण की जिंदगी खराब कर दी तन्ने, हैं? खाली क्या बात करे, रिश्ता करे ना, इसके विश्वास पे, किसका विश्वास था तेरे ऊपर, हैं? तो विश्वास मन्ने भी सा इसके ऊपर है। अच्छा। हाँ, तन्ने तो बहुत विश्वास है, तन्ने तो विश्वास की तन्ने सच्ची बता दे, क्या खा के धरे जने हो? रुपया खातर करया भाई इसने, अमीर घर की छोरी फंसा ली रुपया चाहिए था मेरे तो बता दिया रे। हाँ, मन्ने रुपया चाहिए था। अरे हमने न्यू ऐश की जिंदगी जीनी है। फिर मिल गया, इब काटिए तू जेल में। ऐश की जिंदगी। हाँ। इस पर रुपया था जी, मन्ने या फंसाई, और इस टाली घणी फंसा ली। ले। कोई बात नहीं, ये बता, थाना में जाके ने जेल में पड़ा, हाँ। पड़ा, चाकी पिसा रहे। जब बेरा पट्टेगा इसने। पुलिस आ गई। आगे ना। लेके जा इसने। अरे की बाण नहीं पकड़वा, और आगे जिंदगी खराब करेगी वा। माँ, उसका तो मैंने माफ कर दिए। मेरी अक्ल पर पत्थर पड़ गया था। मैं अक्ल पे पत्थर ना पड़ा था जीजी, थारी तो बुद्धि भ्रष्ट होगी थी। थमने बेरा कोई अपने भाण भाई गेला भी न्यू करया करे। तू समझ तेरे बेटी, तेरे किसी बेटी जामी। ना माँ, आगे तो इसी कोई गलती कोनी करूँ, बस माँ, बालक बुद्धि में होगी गलती। आगे तो गलती, कलंक लग गया दूज बर का ऊपर। सही कहा है। जब माँ बाप फैसले लेवां ना, वो सही होवां। इन तै बढ़ के कोई फैसला ये नहीं। बेरा पट्या तने, माँ बाप के फैसले कितने बढ़िया हों हैं, हैं? पर वो तो चोखा माँ, अक जाके देख आए ना, आधा हिस्सा भी जावै अर जी तै भी मारी जावै। के बेरा इसने कुण राखा था? पैसे लिया पाछे इसने कुण राखा था? इस बरगी ने वो कौन था क्या है मैं? बस कर दे माँ, गलती हो। ठीक सै, इब भी सुधर जाएगी ना, बढ़िया है। कित गाड़ दूंगी तने दोबारा। सुधरना तो के लागे था, जिंदगी खराब होया पाछे सुधरे, इसते अच्छा पहला सुधर जाए ना तो थम एक बार है ना नू करो, देख के आओ उसकी बाहण ने, ठा के ले गए, कोन ले गया, फोन करके बूझो प्रदीप ने। वा भी तो छैली सी ए है।